के बेरा ना के हो रहा है। हाँ, अड़ै बैठी बैठी सुभ के जाइए, घर का काम कोनी दिखता तन्नै, हैं? काम कर लिया मन्नै सारा। के काम करया है तन्नै? उस चूल्हे की राख भी कोना काढ ली इब ताईं। टाइम देख ले के हो रहा है, तड़के उठ के तन्नै रोण का टाइम लाग जा सै, घर का काम करण का टाइम कोना लागता। कम तै कम न्यू तो बूझ लो, मैं रोऊं क्यों सूं? तेरी तो आदत खराब हो रही सै, रोज का काम हो रहा सै तेरा रोण का, कद ताईं पूछूंगा मैं? तुम तो कोनी बूझो, पर मैं बताऊं सूं, मेरी माँ बीमार हो रही सै, मन्नै घरां जाणा सै। तेरी माँ कै गोली लागो, हमनै मतलब कोन्या। अरे तेरा घर जै तेरी माँ तै बसता हो ना, उड़ै रह ले, आड़ै के अपनी इसी तिसी करावै है? श्याणा, घर के कदी माँ ती बस्या है? अगर माँ ती घर बस जा नै, तो कोई बेटी ब्याह कोन करावै। तो मेरी गेल्या क्यों कराया? अरे करा है तो रह अपणे। रहण तो लाग रही, कम तै कम एक माँ बाप की हाल बीमारी में तो साझी बण सकूं सूं नै। हमनै मतलब कोन्या। ठीक सै, तेरे भाई भी हैं, तेरी भाभी भी हैं, वो संभाल लेंगे। आड़ै म्हारा काम क्यूकर चलेगा, हैं? मेरी के वा माँ ए कोना, मैं के उसनै जाम ना राखी? मर जा ना, जब चली जाइए। या ए बात मैं तमनै थारी माँ के बारे में कहूँ तो। तू मेरी माँ के बारे में उल्टा बोलेगी? कम तै कम न्यू तो शर्म कर लो कि तुम बोलण के लाग रहे सो। जो भी बोलण लाग रहा सूं ना, सही बोलण लाग रहा सूं। खामखाई के टेसुए बाहण की जरूरत नहीं सै। इस घर में रहणा है ना, तो म्हारे हिसाब तै रहणा पड़ेगा, ध्यान राख लिए। इसका मतलब थारी नजर में मेरी और मेरे माँ बाप की कोई कदर कोनी के? कोई कदर कोनी। और किमे सुणना चाहवै है, हैं? ना, किमे कोन सुणना मन्नै। अर जै ना फालतू बकवास करी, जी नै काढ ल्याऊंगा, जाणती कोना तू मन्नै। अर ना, आगे तै जै मन्नै सिंगरी पागी इस घर में, ये जो तू ला रही है ना बंदे, अर ये कड़े फ्री के कोना आंते, पीसे लागैं हैं इनके, कति सादी रहवैगी। ये तो सुहाग की निशानी हो है। हो रहा है सुहाग, तेरे तै कह दी ना, म्हारी मर्जी के बिना तू कुछ नहीं करेगी, अर खासकर मेरी मर्जी के बिना। जब पाणी भी पीओगी ना, वो भी मेरे तै बूझ के। ठीक सै। अर रोण धोण की फालतू जरूरत कोना, खड़ी होकर अपणा काम कर ले। खड़ी हो जाइए री बे। कर लूंगी। अर जै रोंती पागी ना, आंख्यां में के जी काढ ल्याऊंगा, ध्यान राखिए। आगी के समझ में? हे भगवान, किसे कर्म फोड़े हैं मेरे कि मैं अपणी मर्जी तै अपणे माँ बाप तै भी ना मिल के आ सकती। मैं न्यू भी बेरा ना पाड़ सकती कि वे किस हालत में सै, के करै सै। एक बाप अपणी बेटी नै ब्याहवै सै नै, जब वो बहुत खुश होवै सै, पर उसनै के बेरा है कि इसे इसे भी आदमी मिल जा है। यो सवेरे पहला शुरू हो गया इनका बाजा। या भी बेरा ना के करके मानेगी, कितनी समझा ली फिर भी ना समझ में आती इसकै। ये छोरा बेचारा रोटी खा के भी ना जावै घर तै, इसा बिघन तार राख्या इसनै। के कह दिया बेरा ना सवेरे पहला। माँ, देख ले, इब्बी भी रोण लाग रही थी बैठी बैठी। हाँ, मन्नै सुण गी थी, के हो गया? सवेरे पहला घर में रोणा अच्छी बात सै? या तो मन्नै भी बेरा सै, तो किसनै रोवै थी? कौन इसकी माँ मर गई थी, बाप मर गया था जिसनै रोवै थी बैठ के या? मरी तो कोनी इसकी माँ, मर जा तो रांधा कट जा। फिर क्यां तै टेसुए बहावै थी या? बोले मेरी माँ बीमार सै, मन्नै घरां जाणा सै। फिर इसके जाण तै वा ठीक हो जाएगी? रिपियां तै ठीक होवेगी, इसके जाण तै ना होती वा। या बात मन्नै कही सै, और दूनी चंगरगी। तेरे तै कितनी बार समझा राख्या है, सवेरे सांझ उठती बैठती का खांदे पींदे नै दो चार उसकै धर ही राख्या कर, जिब समझ में आवैगी इसकै, नू कोनी आती नै। अरे एक ले हर सिंगर के बैठ जा, बता इसनै कौन देखण आळा आवै हाड़ै? हाँ, यही तो समझ में को आती नै। मैं भी इन्नै बिना चल जाऊँ हूँ, बाला धोरै चली जाऊँ हूँ, रोशनी धोरै चल जाऊँ, अर तै अपणा काम पै। अरे तन्नै तो वा एक आंख ना सुहांदी, फिर किसकै खातर श्रृंगार करै या? माँ, इस गेल्या तो जो करणा हमनै करणा ही है। आपणे एक आंख कोन सुहांती है। बेटा, उसमें तो मैं किम्मे कमी ना घालदी, पर या भी बेशरम हो रही है अच्छे आली। कितनी ए किम्मे कह दियो, पर बेरा कोनी के हो रहा है, एक कान तै सुणै है, दूसरे टपा दिया है या। माँ, मेरी बात सुन, ममता का फोन आया था। अच्छा। हाँ, तो मन्नै आज 2-1 हजार रुपये दे दे, उसनै शॉपिंग करवाणी है। हाँ, ये ना कम हो जे। हाँ। देखिए, कड़े शॉपिंग शॉपिंग के चक्कर में सारा किम्मे लुटा दे अर किम्मे हाथ भी ना आवै। ना माँ, मन्नै उस पर पूरा भरोसा सै। अर वा तो न्यू कह सै, जितना तगाजे तै हो सकै ना, इस गेल्या अपणा निमटेड़ा कर लो, फेर आपां ब्याह कर लेंगे। फेर तो बेटा नू लागै सै, घी सीधी उंगली तै निकलै कोन्या, या उंगली टेढ़ी करनी ए पड़ेगी। ये तो किम्मे कोन्या, इस पै थोड़े बहुत जुल्म और बढ़ाणे पड़ेंगे, जिब जाके मानेगी या। जो करणा है बर माँ, वो कर ले। देख, सीधी सी बात सै, मन्नै इस लुगाई गेल्यां रहणा कोन्या। तो मन्नै कौन सी सुहावै सै या, हैं? घर में आंगण में फिरदी भी चोखी कोनी लागदी मन्नै या। के है या, 1.5 फुटी ही, हैं? नखरे इसके इतणे। नू सोचै है जाणै बेरा ना, माँ बाप का घर ना, तो बेरा ना कितनी ऐश करी होगी, जो उरै भी ऐश भाळै है, बता। कुछ कोनी करी। बेरा है मन्नै, भूखे घरां की सै। म्हारी किस्मत फूटणी थी, फूट गई। है किम्मे कोन्या, वो तेरा बाबू तो चालदा रह्या, अर या ब्याह थी आके अड़ै गळ में सांप घाल गई अपणे। तेरे बाबू के काम सै ये सारे, अर मैं नाटूं थी, मैं कहा अपणा आप तो देख लेगा छोरा, पढ़्या लिख्या सै, के दिक्कत है, पर ना मेरी मानी कोन्या। मेरे दोस्त की छोरी सै, उसकी रिश्तेदारी में सै, बेरा कोनी के के पापड़ बेले हैं तेरे बाबू नै। इस तै पैंडा छुटवा बर माँ मेरा, क्यूकर भी करके छुटवा। के करूं बेटा, तंग करण में तो मैं कोई कमी छोड़ दी ना इसनै। अर मन्नै नू लागै इसकी रोटी पाणी भी बंद करनी पड़ेगी, जिब्बे जागी अक के उरै तै या। लुगाई तो देखी बर माँ, पर इस तै तळै तळै असली ढीठ सै। रे बेटा, छोड़ नै, उसके पीछे क्यों दिमाग खराब करै है? वा तेरी बाट देखदी होगी। ममता नाम सै के उसका, मैं तो नाम भी भूल जाऊँ हूँ। हाँ। ले तन्नै पीसे ल्या दूँ, आजा चल ले ही ले तू। चल। आजा। हाँ, इसके समय तो रोज का रोणा धोणा, रोज का। एक दिन भी सुख का कोनी लिकड़न दे। हैं? परेशान करके छोड़ राखे इसनै। ना तो क्या है, लखण। भाभी। आ गए? हाँ, आ गया। के बात, इब ती सिमै आए कोनी? 3 दिन हो गए तन्नै लागी सूट का है। के करूं, टेम लागै है उसा तो सिमै दूं। पाणी ल्या दूं? ना, पाणी तो मैं पी आया था। एक काम करिए, तरबूज काट के और फ्रिज में टेक दिए, सीळा हो जाएगा। देवर, काट के फ्रिज में कुण टेक्या करै, न्यू का न्यू धर दूंगी, खाओ जब काट लियो। या बात तो ठीक है भाभी तू, पर बिना काटे यो ठंडा तो ना होगा, भीतर तक गरम पाओगा। ठीक सै, काट के धर दूंगी, निशु आते ही उसनै दे भी दूंगी। कड़ै गई निशु? निशु और माँ बाहर नै जा रही है, बेरा ना माँ कित लेके गई है। बोल, नू बेरा तड़के का भूखा जा रहा है कि रोटी राटी खागा, नू तो कोनी रोटी राटी बणा दूं, बता माँ गेली कड़ै गई सै वा। फिर मैं रही घर नै, मैं बणा दूंगी। तड़के बणाई कोनी के बे? तमनै गरम खाण की आदत सै, तो गरम बणा दूंगी। तो भाभी बणा के दे दे, तू ही बणावै थी तो क्यों दुखी हो थी बार बार में, बार बार में तवा चढ़ाओ और तारो, हैं? चार रोटियां में कितनी देर लागै सै? टाइम तो लागै है भाभी। नू भाई की सेक के घाली तन्नै उसती खुआई, उसे टाइम चार रोटी मेरी और सेक दे, मैं भी खा ली और ली, ठंडी लासी थी फ्रिज में। बेरा ना पाटर गरम सै ठंडी सै। थारा भाई मेरी पोएड़ रोटी कद सी खावै सै? खा के कोनी भाभी, और कुण पोवै घर में? उसनै बात छोटण ती बात कोई कोई पोवै सै, हैं? उसनै बाहर तै फुर्सत कोना मिलती। या तो बात ठीक है भाभी तू। बेरा कोनी सा के करण लाग रहा, के नहीं करण लाग रहा सै। भगवान जाणै, रोज की रोज नए नए बहाना, आज यो काम जाके आया हूँ, आज यो काम जाके आया हूँ। मन्नै नहीं बेरा के करण लाग रहा हूँ। अर कोई काम धंधा ही कह दे तो वो पकड़ दां, बोले पकड़ांगे, पकड़ांगे। अर बाहर नै रोज रह है, आज उस कंपनी में कागज दिया, आज उसमें दिया, यार मेरे हिसाब तै रिप्लाई तो एक कंपनी का नहीं आया उसका। करण नै के करेगा देवर वो? वो बस मार कूट। ये पंखा बटन तो दाब ले भाभी। इतना ही कर सके सै। हैं? लाइट ना आ रही थी इब तो। तो कोई नहीं, लाइट ना आ रही तो के है, इन्वर्टर भी सै, सै मन मानना जूस जास बनाना पड़ जाए दोपहर में, फिर मशीन ना चलेगी। हाँ, सही कहो सो। निशु नै जूस चाहिए दोनों टाइम। हैं? दोनों टाइम के भाभी, तू भी ले लिया करे, उसनै बणा के प्याई जा, मैं तो घणखरी बै देखूं, तू बणांदी पावै और मन मानना वा महारानी की ढाल बैठ के पींदी पावै सै। मैं तो घणी ठाडी हूँ, वा जूस पिया थी बिना बावड़ती रे। तो भाभी, के बात होगी, बणावै दुखी हो तो एक गिलास दोपहर में पी लिया कर, ठंडा ठंडा काळजा ठंडा रहेगा। ठीक सै, पी लूंगी। तो एक बता, इसी कमाई का के करांगे, उसमें धरी धरी के होगा? कम तै कम किमे भीतरले में तो गेरै, गर्मी का टाइम सै, बच के रह जाओ, इतने डॉक्टर के देणे पड़ जाए, बीमार हो जाओगे तो। हाँ, हाँ, तेरा भाई घणा कमा कमा ल्या के दे है मन्नै। भाभी, मैं तो ल्याऊँ ना कमा के, मैं तो सामान ल्याऊँ घर में फुल, हर एक चीज की मौज होगी, वो ल्याओ चाहे ना ल्याओ। बात तो थारी ठीक सै। अर मैं न्यू कहूँ था, देख, घणी परेशान ना रह्या कर भाभी तू। घणखरी बै देखूँ ना मैं, जब बै देखूँ जब तू परेशानी में पावै सै। इतनी चिंता ना करया कर। इतना बेरा है ना भाई का, किसा दिमाग हो रहा है, ना तो सोलह माथा मेरे तै बोलै वो, किसे तै बोलै ना, माँ तै बोलण पावै। माँ भी कोई कोई बोलै है राजी खुशी, अगर उसका दिमाग तो ठीक सै तो मन मानना माँ तै राजी राजी बात कर ले, जब दिमाग सटक रहा है तो माँ तै भी राजी कोनी बोलै। उसकी बात ही घणी काली ना मान्या कर तू। देवर, मेरे नाम का तो उसका दिमाग 24 घंटे सटक्या रहे है। मेरे तै तो किसे टेम राजी ना बोले वो। भाभी, जो काम हो ना अपणा वो ठीक से कर लिया कर, किमे सुणै ना अर सुणावै, वो सुन लिया कर अपने। अर किमे चीज की जरूरत है, कोई सामान लेणा और लेणा, तू मन्ने बता दिया कर ना। निशु ने बता दे, वा मन्ने फोन कर दे मेरे धोरे, मैं ले आऊँ आंदा। खामखा तू भाई ती बोले, वो फिर गरम होया पावै, उसका दिमाग सटक्या पावै सै, मन्ने बेरा है, आजकल तो डेली सटक रहा है उसका दिमाग तो। कोई किसे तै सोळा माथा बात नहीं करता दिन घर में लुगाई आदमी के सहारे पे डट्या करे, अर मन्ने वो आदमी का ही सहारा कोनी। कोई बात कोनी भाभी, हम तो खड़े हैं तेरे सेती, हैं? हम भी तो घर के सदस्य होंगे। अगर तू पराए कर दिए तने। ना, ना, तम ना होते तो के बेरा मैं इतने दिन काढूं है ना ही। बस तो भाभी, जिद्दे मैं तने समझाया करूँ, अर घणी चिंता ना करया कर किसे प्रकार की तू, ठीक सै? ठीक सै देवर। हाँ, इब वो अपना बना ले रोटी गरमा गरम, भूख लाग रही जोर की। अर इस तरबूज ने एक बार धो के चीर के टेक भाभी, फिर रोटी खा पा खावां, इतना सीळा हो जाएगा। ठीक सै, धर दूंगी मैं। तम चालो थारे कमरे में, मैं ले आऊंगी रोटी। हाँ, ठीक सै। क्यूकर बताऊं इन्हें, अर के बताऊं कि मेरी इसी किस्मत सै, मैं अपनी मर्जी तै अपने माँ बाप तै भी ना मिल के आ सकती। खैर छोड़, के धरया इन बातां में, ब्याह दी, ब्याह दी, मर्जी तो इब इन्हें की चाहता थी। निशु, अरे ये कवाड़ भी खुले पड़े थे, हैं? ना, मन्ने ये खोले थे, अड़े के झाड़ू काढूं थी। अच्छा। हाँ। अरे तू क्यों झाड़ू काढण लाग रही सै? वा घर में ल्या तो रखी है एक नौकरानी, वा क्यों ना काढ ले? नौकरानी? हाँ। नौकरानी कब ला दी? ये तेरी जेठानी। तो जी, वो नौकरानी थोड़ी है, वा तो घर की बहू है। थारे तेरा नरेंद्र के आंख्यां पे क्यों पट्टी बंध रही है? जब हम कहण लाग रहे, हम नहीं मानते उसने कि मैं, उसकी हैसियत बस इतनी है इस घर में, रोटी खा अर काम कर, हैं? क्यों जी, उसने ऐसा क्या कर दिया? मेरे तो नू समझ में ना आती, बेचारी सब दिन तो काम पे लागी रहे है। हाँ, तो दिखण लाग रही ना काम का जिसी लागे है। तू झाड़ू उठाए खड़ी, आए बोड़िया, तेरे पे काम करवावांगे हम? ना जी, इसी कोई बात कोनी, वो तो मन्ने दिन ताना कर दी, मैं तू सारा काम करेगी, ला थोड़ा बहुत मैं भी हाथ बटवा दूँ। करवा दे उसकी आदत खराब, तेरा समझ में कोनी आवे? समझ में तो आ रही है, पर के समझ में आ रही? तू चुप रह, मैं बताऊंगा उसने। सुणे सै के? अब क्यों दो फारे हम तमाशा? बाहर लेकर जा। हाँ। बात होगी? भीतर बड़ी रही है के भीतर अंड्या बैठी थी, हैं? या निशु आड़े झाड़ू काढण लाग रही, कुआड़ खोले पड़े, तने शर्म नहीं आती? तू नहीं कर सकती यो काम? मन्ने ना कही इसते। फिर ना कही तो तने करती तो दिखी होगी। या सही कह, इसने ना कही। बेरा ही कोनी। तने बेरा क्यां का रह है? क्यां का बेरा रह है? जहर दे दे हमने, फिर लाग जाएगा बेरा। हैं? या छोटनी बहू इस घर में काम करेगी के? बस करो ना। काम करेगी? तन्ने गुमड़िया किसके लाऊंगे? के करेंगे तेरा? जी, जी। दूर हो जा इस तै। तू मन्ने इस घर में काम करती नहीं दिखनी चाहिए। अर इस घर का बड्डा हूं ना, तो मेरी चालेगी। अर नरेंद्र तै भी कह दूंगा मैं, जब तेरे तै नू कह रखी है, अबे अपना काम करया करे, घर के काम नहीं अपने आप करेगी, ना करेगी तो सांटिया गेल्या खाल तार लूंगा। कद कर लेगी? कद कर लेगी रे? हैं? 24 घंटे क्यों म्हारी किस्मत में रोना लिख रखा था ना? बस। टिरवे गेरे जागी। जी। हैं? कर लूंगी। खोई जा मेरी आंख्यां आगे। खोई जा। यो आपने खबरदार सै। मेरी जाग तो मन्ने काम करती दिख गई तै। ताऊ जी, आपका इतना भेदभाव करना अच्छी बात तो कोन्या। वा भी तो इस घर की बहू होगी ना। नू बताओ, उसमें अर मेरे में के फर्क सै? अर आप तो फिर भी उसके पति हो, आपने तो उसकी मेर लेनी चाहिए। होगी इस घर की बहू, पर मैं तो कोन्या मानता। पर क्यों ना मानते? मानना पड़ेगा। सात फेरे लेकर आ रहे हो उसके अलावा, आज कोनी आ रही अगली। मन्ने बेरा सै बेटा इन बातां का, तू के सिखाओगी? ये तू दो आंख फालतू पढ़ रही सै, इसका मतलब यू थोड़ी ना है अक हमने बेरा है कोन्या। इसमें पढ़ाई की कोई वो कोनी। अरे यार, इतना तो सबने बेरा रहो है, किसने कितनी अहमियत देनी चाहिए। बेटा देख, हम हैं इस घर के मालिक, मुदी हम सैं, हमने बेरा सै किसकी कितनी औकात सै, अर उस हिसाब ते काम चल रहा है। तू ना तो काम करेगी, तेरे जो कहा जा ना अपने उस पर आ, ठीक सै? अर इसकी मेर में टूटण की जमा जरूरत नहीं सै। ताऊ जी, अपना काम आप खुद कर लो, और जो मेरा काम होगा ना, मैं आप देख लूंगी। आपकी ताई ना होगी वा आपकी बहू, पर मेरी ती तो मेरी भाण लागे है। ठीक सै, नरेंद्र तै बात करनी पड़ेगी। तेरे भी रंग दिखण लाग गए। बढ़िया, तेरे तै तो उम्मीद ना थी। ये तू क्यों टूटण लाग रही इसकी मेर में? एक निरभाग हो जा, उसकी गेल्यां निरभाग नहीं होया करते। जब तेरे तै न्यू कहण लाग रहे हम, तो आराम तै राणियां की ढाल रह इस घर में बेटी। क्यां चीज की दिक्कत हो तो हमने बता। पर खामखाई निरभाग की मेर में टूटेगी। आण दे नरेंद्र नै, कित जा रहा सै, उससे तो बात करूंगा आज मैं। न्यू तो देख, या कुर्सी का में टूटण लाग रही, कती पीस्यां की आवै सै के फ्री में आवै है? ले इसनै ठा। यो इतना सब कुछ मेरी किस्मत में क्यों लिख रखा था? ले अर झब्बे मार दे हैं, चाहे इसमें कोई मेरी गलती भी ना हो। आज तक कदे पत्नी होण का सुख तो मन्ने मिल्या ए कोनी, बेरा ना के खोट करके आ रही हूँ। जीजी, जीजी, तू न्यू बता, तू रोण क्यों लाग रही है? रोण तै किसे बात का सॉल्यूशन हो जाएगा? और के करूँ बेबे, इस घर में जो मेरी गैल होण लाग रहा है, तन्ने बहुत अच्छी ढाल बेरा है। मन्ने बेरा है, तू मेरे तै न्यू बता, तू अपने हक की लड़ाई क्यों ना लड़ती? तू सब कुछ क्यों सुणन लाग रही है? वो तन्ने कह दे है अर तू जब सुण ले है, न्यू ना चाल्या करे काम। ना सुणूं तो के करूं? वो कह्या करे ना, रिश्ता बनाण में बहुत टेम लाग जा है और उसने खराब तो चाहे कदे कर लो। तो मैं इस रिश्ते ने खराब ना करना चाहती। मेरे बाप ने मैं बहुत उम्मीदां के साथ ब्याही थी। उसने न्यू ना बेरा था कि मन्ने इसा परिवार मिलेगा। मेरी माँ की तो ऊपर तै तबीयत भी खराब रहवै है, मैं उनके आगे कुछ बता भी ना सकती। जीजी देख, न्यू चुप बैठे तै रिश्ता ना जुड़ता। बात समझ, खराब तो इब्बी भी होण लाग रहा है। निशु, मेरे तै यो रिश्ता निभाया जागा ना, इतने मैं निभाऊंगी। सुणी सै नै, एक पति पत्नी का रिश्ता बहुत अटूट हो सै। वे बेशक मन्ने अपनी पत्नी ना मानते हो, पर मैं उन्हें अपना पति जरूर मानू सूं। जीजी, तू तो पति माने उसने, पर न्यू बता, वो पति आला कौन सा धर्म निभावे है? सारा बेरा मन्ने, घर में के हो रहा है, के ना हो रहा है। मैं भी अड़े रहूँ हूँ। बेबे, अगर मैं भी उससे जिसी हो जाऊंगी, तो उसमें अर मेरे में के फर्क रह जाएगा? अरे बेबे, तू इन बातां के बीच में मत पड़। आए, तू भी क्यों मेरी खातर अपनी इज्जत खोण लाग रही सै? जीजी, मेरा तो बढ़िया निभ रहा है, तेरा देवर कति बढ़िया मिल रहा मन्ने। अर देख, दोनों बेटे एक माँ के जाम रहे हैं, अर दोनों में कितना फर्क है। बेबे, यो फर्क भगवान ने कोनी कर राख्या, इन दोनों की सोच सोच में फर्क सै। अर मेरे देवर की तो सोच सै ही बढ़िया। पर ठीक सै जीजी, मेरे तै निभेगा ना, इतने मैं निभाऊंगी। जिस दिन ना हिम्मत रहेगी, उस दिन की उस दिन देखी जाएगी। तू आराम कर ले अर मैं काम कर लूँ, कुछ ना धरा इन बातां में। तू इस बात की टेंशन मत ना लिया कर। अर वे कोए से पूरे दिन घर में रहवे हैं, आपां ने दोनों ने रहना है, अर मैं तो तेरी गैल सूं ही। बावली, कोना लूँ, मन्ने देवरानी के रूप में तू भाण मिल रही सै। कोई बात ना, आजा, बना लांगे कभी। माँ का भी ना बेरा कित चालगी। दोफारी में तो घरां टिकै ए कोना। न्यू नहीं अपने घरां बैठ के नींबू पानी बनवा पी ले घर में। नरेंद्र भाई, आड़े बैठ। के तू मेरे बालकां की ढाल ये फ्रूटी फ्राटी पींदा हांड्या करे? बालक रह रहा सै? भाई, गर्मी हो रही है, अर गर्मी का तन्ने बेरा है। अरे। ठंडी चीज स्वाद लाग्या करे। बावली बूच। अरे गर्मी तो खिंड जाएगी या। मेरी तो बात सुणे, खिंड तो जाण दे, कोई बात कोन्या। गर्मी में तू यो कबाड़ पीवे, पेट में दर्द कर दे। न्यू बेरा ना ये कित बनी थी, कित ना बनी, इसमें फैक्ट्री में बनी थी भाई। नरेंद्र, इस बात का दुख है, तू बात ना मत काट्या कर, पहले सुन लिया कर। अरे, के बेरा इसमें के केमिकल मिला रख्या है, बीमार करण का सौदा है यो। फूक ठा के अपना इससे तो बढ़िया ना, चीनी, नून अर नींबू पानी में घोल के वो पी जा। आहा। आजकल तो भाई नींबुआं में भी केमिकल आ, उनने भी केमिकल तै पकावें सैं, वो भी कोनी शुद्ध रह रहा है देसी। अरे वा कच्ची लासी सी बना ले जब अपनी। हाँ, वा ठीक सै, वा तो घर की है। है कि नहीं? चीनी में भी केमिकल आवें सैं। ये बात तो ठीक है भाई, केमिकल तो हर एक चीज में आण लग गया। ओरिजिनल आदमी ए ना रहे, खाण पाण तक की तरह था। आदमियां गेल्या तो खाण पाण है, जे खेतां में इतना यूरिया ना मारे, चीजां में इतनी मिलावट ना करे, तो आदमी की उम्र 100 बरस की सै। अर ईब माणस 40 टपते अंतिम घड़ी दिखण लाग जा सै भाई। भाई, किसी चीज के ऊपर भरोसा ना करया जा सकता आजकल। कुण सी चीज शुद्ध आवे सै, कुण सी अशुद्ध आवे सै, सब क्याहें पै न्यू लिख्या होगा 100% प्योर शुद्ध, और मन मान्ना सब तै ज्यादा मिलावट उसे में आंदी हो। ठीक सै रे, ज्यूकर चाल रही चालण दे। पर मैं तेरे तै न्यू कहूँ। हाँ। तेरा ध्यान कित रह सै आजकल? भाई, ध्यान कड़ै रहता, तन्नै बेरा ए सै, उसमें लाग रहा हूँ कंपनी में। न्यू तो मन्नै बेरा सै। बस तो उड़ै जाऊँ सूं, आऊँ सूं घर नै, और के काम हो था? एक बात बता। हाँ। या तेरली बोहड़ी है नीसू, हमनै भुंडी लागै है? ना। हैं? ना, तो के बात होगी? दुश्मन हो हम इसके? ना, ना, किसी बात करण लाग रहा भाई तू आज ये उल्टी उल्टी? आज दोफारी में काम करण लाग रही। झाड़ू काढै थी। मैं मोनू धोरै था, तो 5000 रुपये नहीं ले रहा। हाँ, हाँ, दे दिए क्या आज? कड़ै दे दिए, उस तो धोरै जा रहा था। 1 घंटा करवा खराब। अब पाछै तो कह देंगे भाई, कोनी हाथ में। हाँ, मैं घर आया। सुण मेरी बात, घर में बड़या तो देख्या वो नीसू झाड़ू मारण लाग रही दोफारी में। तो के बात होगी भाई, फिर दोनों एक बात बता तू मेरे तै, शिखर दोफारी। हाँ। शिखर दोफारी के में या बोहड़िया झाड़ू काढै अर वा भीतर संडरावै बेड पे पंखा चला के, क्यों? तो के बात होगी भाई, उसने और काम कर दिया होगा, रह रह कोई नहीं। अरे के छान मुंह दी मार दी उसने, के करा है वा? वो तो कोई बात कोनी भाई, कह दी बकायदा काम हो गया, कर लिया, तो के बड़ी बात होगी इसने? इस बात नै इतना बड़ा इशू क्यों बनावा तू? देख, तन्नै अच्छी ढाल बेरा सै ना, मैं इस लुगाई नै देख के जमा राजी नहीं। इसकी औकात इस घर में इतनी ए सै, रोटी खा अर सारा धंधा पेल दे। के बात? पर भाई, या नुगरी होती जा है दिन पर दिन। अर मन्नै नीसू समझाई, सुण ले मेरी बात, समझाई भी अर धमकाई भी। मैं कहा, खबरदार सै, जै आग्गै मन्नै काम करती दीखगी तै, अपणा तन्नै पढ़णा है पढ़, अर आराम तै रह, किसी चीज की दिक्कत हो, म्हारे तै बता, नरेंद्र तै बता। बोली, हम तो दोनों बात मेरी सुण। हाँ, पहला तो तेरी ये सुणूंगा मैं। दिमाग चारे कड़ै है। जब भाभी काम करे सै, तू उसनै भी धमकावै, अर नीसू काम करे सै, तो उसनै धमका के तू न्यू कहना चाहवै काम नहीं करेगी। हाँ। तू के कहना, मतलब, तू करना के चाहवै इस घर नै, कति सत्यानाश करना चाहवै के? मेरी सत्यानाश है? तो और के कसर रहेगी इसमें, बताओ ना, कोई तो तू एक बात बता। धमकाओ तो हर एक आदमी नै। सुणे, न्यू सत्यानाश होया करे। तो और क्यूकर होगा? अरे, तेरी बहू की तो मैं मेर लूँ हूँ, तू भी या बात कहण लाग रहा सै कि घर का सत्यानाश करना चाहवै है। भाई, मेर जायज जगह पे ली जाया करे, नाजायज नहीं। नरेंद्र, मेरे कहने का इतना ही मतलब सै, अक ना, जो तेरी बड्डी भाभी सै, या ही नौकर सै इस घर की, अर घर का काम या ही करेगी जितने भी दिन इस घर में रहेगी, ना तो इस घर में रहने का इसका कोई हक कोन्या। ठीक सै? कोन्या भाई, ब्याह के लेके आ रहा तू? बेशक ब्याह के ले रखे हूँ। सात फेरे ले रखे तन्नै। तेरे कोनी समझ में आवे। अग्नि माथ जला रख्या है। जो मैं कहना चाहूँ हूँ ना, अर जो मैं सोच रहा हूँ, अर जो मन्नै करणा है, वो तेरे कोनी समझ में आवे। अर ना तू समझना चाहता, तो फायदा इस समय है, खड़ा हो अर जा, जित जा था, गलती होगी, रोक लिया। तो चला जाऊंगा भाई, पर वा बात है, समझण में तेरा फर्क हो रहा है, तू क्यों ना समझ रहा? समझ जाऊंगा मैं अपने आप। जा, माँ दिखे ना उड़ै ताई बाला धोरै, तो कह दिए, न्यू घरां संजय बैठा सै, दुखी हो रहा, बुलाओ तन्नै। हाँ, तू दुखी तू ही हो रहा सै, वो तो सारे सुखी सैं। खड़ा हो ले। भाई, सारा घर का दुखी तो तन्नै कर रख्या सै। जा भाई, जा, जा। अरे, एक बात और बता भाई मन्नै, तू रोज एक कागज पत्री ठा के ले जा, आज उड़ै जा हूँ, उड़ै जा हूँ। किसी कंपनी तै कोई रिप्लाई आया भी सै के ना सै? आए जागा, जित तै रिप्लाई आणा चाहिए ना, मेरा उड़ै तै आ रहा है। कड़ै तै आ रहा है, फिर तू जा भी कोनी। मैं कोना और मेरी बात सुण, कम तै कम भी तन्नै 2 महीने, 3 महीने हो गए चक्कर काटदे नै, इब तक एक 10 दिन की सैलरी ना ल्याया तू। मैं कित ना जाऊँ, आड़े आऊंगे, अर सैलरी भी आड़े आवैगी, घरां बैठे। सैलरी भी आड़े आवैगी। न्यू कुण के, तेरे बाप की कंपनी है? मेरे बाप की कंपनी कोन्या। तो बस पर तो न्यू मान ले, बाप की है। कोई ना भाई, पर एक बात समझिए भाई, न्यू ठाली बैठी बैठी घणे दिन काम ना चालै नै। अरे तू जा नै यार। हाँ, मैं तो चला जाऊंगा, हाँ, पर यो न्यू टाढा मुंह करके बोल रहा है तू, अच्छी बात कोनी तेरी। आपां तो न्यू ए हैं भाई, सदा ठाठ। ठीक सै भाई, हाँ, ठाठ तो कोनी करा, थोड़े दिन के ठाठ सैं, न्यू रहेगा तो। आपां तो जिस दिन न्यारे हो जावें ना भी, उस दिन हो जा। अरे और इसे फालतू बात कोना करते, माँ नै घाल दी है, जा। ठीक सै। हाँ। अरे सुणे, अरे। हाँ। वो पैंट में 100 का नोट था, तन्नै काढ्या है के? हैं? बेरा ना के काम लाग रही सै, चाह की कही थी, वा भी सुणाई ना होती इननै। भाभी राम राम। राम राम भाई। के बड़लाण लाग रही है एकली बैठी बाहर? किमे कोन्या, बस करूँ हूँ अपना टाइम पास। तू भीतर बैठ जा यार, कूलर चला ले यार, आड़ै बैठी बाहर नै। तन्नै भी बेरा है सारी बात का, भी लाइट कोन्या, जिब्बे तू आया है, नहीं तन्नै टाइम सै आण का। मैं आपने सोचा, मखा भाभी रै इन्वर्टर होगा ना, तो उड़ै पड़ जावां कितनी देर, 1-2 घंटे बैठक में। अब ताने मार तो बाहर का सो, ल्यान्दे भी नहीं। एक पंखा चल रहा है उस इन्वर्टर पे, वा फिर छोटनी बहू सो जा है। छोटली बहू? हाँ। अच्छा। और बता, घरां सब ठीक सै? हाँ, ठीक सै, हो रहा टाइम पास। लाइट कोनी थी जिब्बे आया है, किमे और बात थी? लाइट कोनी थी जिब्बे आया था। हाँ। भाभी होरां कान्ही चालां। बेरा था इस बात का तो मन्नै। हाँ, और बताओ, थारी लाइफ किसी चल रही है? रे, के बताऊं, इब किसी चाल रही है, किसी नहीं। या छोटनी सै, हाँ। या तो ठीक सै बेचारी, दाऊ सेवा पाणी कर दे है टाइम पर, रोटी चाह पाणी, कहूँ हूँ उसे ढाल काम कर लिया है। अर बडणी नाक में दम कर राखे सै। अच्छा। हाँ, किमे काम की कह द्यो तो रोने पीटने बैठ जाए, बेरा नी कौन मर गया। सवेरे पहला अपसगुन करण लागे है तो उसका सांझ तक यो ही काम रहे है। इब नू बता, कदे नू कह दे मेरी माँ बीमार है, कदे भाई बीमार सै। इब इसका जाण तै ठीक होवेंगे के, वे तो पीसियां तै ठीक होवेंगे, डॉक्टर ने दिखावांगे जिब ठीक होंगे वे। ए भाभी, अरे बीमारी तो किसे में आ सके है। तो आ सके है, मानू हूँ, एक आधे दिन की बात हो है, इब पिछले दिनां सी तो होई थी बीमार, जिब तो घाली थी मन्ने या, नू के उड़े बैठी रहे के या? कोई ना, छोरी का घणा मोह होया करे माँ में, और मिलण का जी कर गया होगा। बस रहण दे, ये तो सब बहाने हुए हैं, ठीक सै। किमे दो चूखड़े आड़े कट्ठे हो जाए है ना, वे ले जाके दे है अपनी माँ ने, और के काम है इसका? अच्छा, शकल की तो जमा सूधी हो। रे देवर, के बताऊं, सूधी तो छिपकली भी घणी हुआ है, पर तन्ने बेरा है, कै जी गिट्टे सै वा। भाभी, सही कहा करें, बुरा जाम जा और बुरा आ जा, भुगतना तो पड़ेगा ही भी देख। ना रे, बेरा ना कौन सी घड़ी इसी थी जो या ब्याह के ल्याई थी इस घर में। सारे तेरे भाई के काम सै, आप तो ऊपर जांदा रहा और यो म्हारा गल में घाल गया। भाई रहवै ना तो दिक्कत भी कोनी आवै घरां, वो समझा बुझा के, डरा बुझा के राख ले यार। कितनी क प्यार तै मन्ने समझा के देख ली, डरा धमका के मन्ने देख ली। इब तो जूत्यां की कमी रह रही है, जब ये तो जूते धर दूंगी तो आस पड़ोस के भी नू कहेंगे, "ले, इसके सुहाण कोनी होती।" ना भाभी, यो कदम तो ना ठाइए, ना कम बसा बसा घर उजड़ जाएगा। एक बात बता, जब छोरे ने वा एक आंख नहीं सुहांदी तो मैं के करूं इस भुआसा ने राख के? जी तो मेरा इसा करे ना, सांझ तै पहला इसने घर तै बाहर डिगा दूं, पर करूं के, मजबूर हूँ, कर कोन सकदी यो काम। क्यों? तलाक दिवा दे, छोरा के बुड्ढा हो गया, दोबारा ब्याह जाएगा। अरे कह दी, इसी ढीठ बेशरम हो रही है, असल सै। कह दी, मखा अपना घरां चली जा, हाँ। पर जांदी है कोन्या। जड़े इसे ऐसो आराम इसने मिला कड़े है, नू बता दे मने, जिसे आड़े मिलण लाग रहे हैं। ना, घरां जाए क्यों कोन जा? जब उसकी माँ अर भाई बीमार हो, जब तो खूब चल जा हुआ, घोड़ी की ढाल। देख ले फिर, यही कहूँ सूं, मन्ने इस तै नू कही थी, चली जा, नाटगी, नू बोले, मैं तो कड़े कोन जाऊँ। अरे अड़े के सै, तन्ने बेरा है, अड़े रुक्के मारदी रहूँ, एक कान तै सुणै, दूसरे तै टाल दे है। अच्छा। हाँ, पड़ी सवेरे कूलर चलावै है, सांझ ने उठे उसके आगे तै। भाभी, या वाए बात सै, नागा लुच्चा सब तै ऊंचा। हाँ, बस यही हो रही सै। माँ बाप का तो घरां किमे सै कोन्या, हैं, फूटी कौड़ी तक किमे लेके कोनी आई या। अच्छा। या तो शुक्र है भगवान ने चोखी सुण ली, या छोटनी ठीक आ रही सै, सारे काम टाइम पे कर दिया है, दाऊ सेवा पाणी कर दिया है। कोई ना भाभी, बड़ली का तो बेरा पाट गया किसी है, छोटली के लिए ना बना के राखिए, बुढ़ापे में रोटी भी खाणी है तन्ने। रे देवर, किसी बात करे है, बहुआं ने काबू करण की जरूरत के सै, जिब बेटे काबू में हो ना, तो अपने आप बहुआं काबू में हो जाए है। ए भाभी, सही कहो है, छोरे भी भले हैं तेरे। देख, भाई तो ऊपर चल गया था, फिर तेरी सेवा में कोई कसर कोनी छोड़ राखी ना। हाँ, वो तो ले सही है, तो इब कहण में चाले है। कोई अच्छे कर्म करे होंगे पिछले जन्म में, जो सपूत औलाद हो रही सै। चल बैठ, चाह बनवा ल्याऊं तेरे खातर। ना, रहने दे, गर्मी सै, चाह तो कोन पीऊँ मैं। एक काम करिए, संजय ने घर कानी भेजिए, मैं समझाऊंगा फिर उसने, के मानना तो। संजय तो मन्ने मनाया सै, या बटेवणी है, कोनी जाती उरे तै। संजय ने जिस ढाल कहूंगी ना, वो ही काम करेगा। तो संजय उसको दो धोळे उठ दी के धरे, दो बैठ दी के, आपे पाधरी हो जाए। फिर तो नू कहण लाग रही ना, सवेरे सांझ उठती बैठती के नू ही धरां सां, पर कोनी, ढीठ सै। अच्छा। ठीक सै ले, कोई बाड़ सुणै, कांटा सुणै। चलो, ठीक सै भाभी, मैं भी चालूं, हैं? ठीक सै। आज तो खुआ दी तम भी कूलर की हवा मेरे ताईं। आप नू बताओ। हाँ। आप अपने भाई ने समझाते क्यों ना? के समझावां? तू के सोचै है, मैं समझांदा कोनी उसने? जब भी मिलां हां, बैठां हां ना, बातचीत करां हां, उसे टाइम रोज कहूँ मैं, पर वाए बात सै ना, बड्डा रह गया, इब के करूँ? बाळक हो तो मारपीट के समझा दे, ना समझे तो दो थप्पड़ और फालतू मार दे, समझ जा। इब और बड़ा आदमी, सब तै बड़ा आदमी यो ही रह गया अपणे घर में। सारा में बड़ा है, इसने खुद ने नू सोचनी चाहिए, अक किस ढाल घर बार बसाया करे, किस ढाल चाल्या करे, ना चाल्या करे। इब मैं के करूँ? मैं भी नू चुप हो जाऊँ हूँ कि बड्डे हैं, कोई बात ना, इब इन तै ऊपर होगा कित जावेंगे, पर इन्हें नू समझनी चाहिए ना कि कौन कित गलत है। तो यार ये बेचारी कोई गलत काम करती हो, तै भाई मारै पीटै धमकावै। हाँ। पर यो के मतलब होया बिना बात के? मैं तो देख, सच्ची बताऊं एक स्याणी। बात बताऊं? हाँ। जब अगले के ना जी में थी, मन्ने तो कोन्या भाई पसंद, तो पहले मुंह माथा फूंक देता। अरे, उस टाइम पर तो लाले पड़ रहे थे कति, कोई ठीक सै माँ बाबू, थारा पसंद की जो होगी, उसे गेली ब्याह करूंगा, उसे गेली रहूंगा। अरे, इब रहंदा कोनी। मैं दिक्कत बताऊं के रह गई स्याणी? कोई बात कोनी, भाभी तै भी मैं यो हौसला दिया करूं, जब भी बैठी पावै मन्ने तो एकली, भाई भाभी, चिंता ना करन, हम तेरे साथ हां। हाँ। हमेशा दिलासा दिलाए जाऊं। हम भाभी तो साथ सैं, इब नू बताओ, उनका साथ जरूरी के म्हारा साथ घणा जरूरी है? साथ तो देख उसका जरूरी है, तो जिंदगी तो उसके साथ ही कटेगी। हाँ। लेकिन वा बात सै ना, हौसला देना पड़ै है। भाभी भी ऊपरले मन तै तो कह दे, ठीक सै देवर, कोई बात ना, तम सो जिद्दी सां, लेकिन मन्ने नू बेरा है भीतर भीतर कितनी रोवै है। आदमी के भीतरला दुख हो ना, वो कितना दुख हो सै। के करै, मेरे तो कुछ समझ में ना आती। समझ में कुछ मानता भी कोना, समझावां जब भी। सारे समझा लिया, हाँ, किसे की कोनी सुणता। कोई दिक्कत कोनी, मन्ने बेरा है, उसका दिमाग चल रहा है आडा टेढ़ा, इतना जरूर मन्ने बेरा है। वो ना बतावै ना, कोई बात कोनी, साक तो भाई सूं मैं भी, अर बराबर का हो रहा हूँ उसका, इतना तो समझूं मैं भी। इसका दिमाग किते किते चल रहा है और ए जगह, इत बात का मन्ने बेरा पाट लिया। अर माँ सै, माँ इसने किमे कहवै कोनी, हमेशा उसकी मेर में सै। माँ ने तो चढ़ा रख्या यो, ना इतना बोल जा, बता। अर वा बेचारी किमे कहती कोनी। अर जिस दिन बताऊं, वा जुबान खोल देगी ना, तो किते भाज्या भी ना पाओगा। या तो है, इस सूधेपण का तो फायदा ठा रहा है। अर भाभी तै तो मन्ने कई बार कह ली, अक भाभी इतनी चुपचाप ना रहा कर तू, या कहती वे बराबर की टक्कर ले लेगे तो डट जाएगा। मन्ने खूब काल इतनी समझाई थी बैठा के, मखा तू अपने हक की लड़ाई लड़। हाँ। मखा एक बात बता, भाज के थोड़ी आ रही है, फेरे ले राखे हैं। कोई दिक्कत कोनी, देख, इतना तो भाभी खुद भी समझदार है, अपणे तै बड़ी है 2-4 साल, भाभी भी अपणे तै ज्यादा समझदार पावेगी कम से कम, लेकिन अपना फर्ज है। पर मैं एक बात कहूँ तेरे तै, जब भी भाभी दिखे ना, देख, तेरी बड़ी भाण सै, बराबर समझिए उसने, तू छोटी भाण सै, दोनों जणे देवर जिठानी बन के नहीं, बल्कि भाण बन के रहियो। एक बार पूछ के देखियो कितना वो करूँ मैं। हाँ, और हमेशा कति भाण की तरह रखूँ। देख, कोई दिक्कत कोनी, इस भाई ने तो, मेरे बड्डा भाई ने तो कहने दे किमे कह, लेकिन दोनों जणे रल मिल के हर एक काम नू मिलजुल के करोगे ना, उसमें फायदा है। बंधी बुआरी अच्छी हो है, ना कि सीख सीख, समझ दियोगी? हाँ, वो तो ठीक है, पर आप कुछ करो ना, यो नू तो काम ना चाले। मैं तो तड़के सांझी दोनों टाइम ऊपरले आले का शुक्रिया अदा करूँ हूँ, देख कितनी समझदार बहू मेरे पल्ले लगा दी। हाँ, वो तो ठीक सै। हाँ। और मैं नू कहूँ थी, मखा जै इसी आ जाए ना, तो बेरा पाट जाए। अरे, फिर तो दिन में तारे दिखे नहीं जा रही इसने। आपा चुप बैठ जाए फिर ते। पर कोई बात कोनी स्याणी। वो तो सूधी आ रही है, जब बात आ रही है इतनी इतनी, और मार दे है, बता। क्यूकर हाथ ठा दे, मेरे तो नू समझ में ना आती। छोड़ दे इस बात ने बे, कितनी बार रामायण बनाओगी इस बात की, कितनी रामायण बना ले, नू तो ना देख्या जाता, तू समझ। मन तो देखे, म्हारे तो के देख्या जा है। इब ना माने तो के करां, इब आगला ही घर आली पिटो ची किमे करो, इब हम रोज के रोज बीच में कुकर फंसा। इब सारी 24 घंटे मैं भी आड़े घर ना कुकर रहूं। देख, कुछ ना कुछ तो करना पड़ेगा इस बात का सलूशन। इसका समाधान कोई कोनी, मैं करूंगा माँ तै बात। भाई माँ, जब ना राखणी है तो वो साफ साफ म्हारा मुंह खोल दो। ले उसके बाबू तै, उसके बूढ़े बात मैं करूंगा, थारे तै ना करी जा तो। जो थारे मन में पाप सै, पेट में पाप सै, वो बता दो मन्ने के सै, किस चीज का दुख सै तमने, क्यों इतने इसने दुख दे रहे हो? मैं आप पूछ लूंगा, माँ तै कर लूंगा बात। और मेरी बात सुन, माँ एकली तै क्यों, माँ अर इसने दोनों ने बिठाऊंगा मैं। सही कहो। बतेरे दिन सुन ली मन्ने, और बतेरे दिन ओट ली। ये वाह बात है, नू घुट घुट कितने दिन जियोगी भाभी? हाँ, सही बात कहो हो। अर नू बता, पूरी जिंदगी पड़ी है, ठीक सै, 2 दिन कोनी रहना गैल। चल कोई बात कोनी, गर्मी हो रही है, एक काम कर तू, थोड़ा ठंडा ठंडा नींबू पानी बना ले, बर्फ जमा रखी है तीन डोंगे फ्रिज में, एक डोंगा नुक्का नू बर्फ का घेर दे। बर्फ जमा तो रखी है, लाइट आ रही है जो बर्फ जम जाएगी? हाँ तो एक डोंगा जिदे तो कहूँ, वो एक डोंगा पानी नुक्का नू गेर ली, जिद वो ठंडा नींबू पानी बनेगा ना, पानी बने नहीं का, सब क्या है, आग लाग रही सै, तपै सै सब किमे। चल बैठा रह अड़े, मैं ही भाई बना। गर्मी में के बैठा रह जा है, उड़े बरंडा में आऊं सूं मैं भी। आड़े पसीने पसीने नहा लेंगे, नू मान ले। मंजिता, बेरा ना कड़ै मर रही सै, कितने रुक्के मार लियो। हाँ माँ। के बात, पैरां के मेहंदी लाग रही सै तेरे? हैं? के रुक्के मार लिए? देख, ये बोल दी हो तो, या तो बुत बन के खड़ी हो जाएगी, या रोणा आवे सै। और किमे तेरी माँ ने लखण दिए सै, कोन दिए, नू बता दे। माँ, सुनती है तो आएगी। तो ना जबान ने डाट लिया कर अपनी, सुनती है तो आएगी। बेरी हो रही सै। अर नू बता, उस नरेंद्र तै के बतलावै थी तू? हैं? माँ, मन्ने तो किम्मे ना कही। सारी सुनी सै मन्ने। नू बता, देवर सै वो तेरा, आदमी लुगाई की बात तू उसने बतावेगी? शर्म ना आती तन्ने किमे? माँ, तो मन्ने बताई के है, नू तो बता दो। इब सारी रामायण मैं पढ़ के बताऊं तन्ने, के कही तन्ने, के नहीं कही, हैं? नू बता, तू इस घर तै चली क्यों ना जाती? हैं? के हमने एक आध दिन मार के जाओगी? माँ, कित जाऊं मैं? थारे घर ने जा। नू तू तीसरे दिन नू कह दे, मेरी माँ बीमार सै, मेरा बाप बीमार है, मन्ने जाणा है। इब हम भेजण लाग रहे, तू जांदी क्यों ना? माँ, जब एक बाप अपनी बेटी ने ब्याह दे नै, तो उसके अपने सासरे ते अर्थ जाया करे। अच्छा, या बात सै के? फिर मर क्यों ना जाती? नू बता दे, हैं? कोई कुआ जोहड़ देख ले, पड़ जा उसमें जाके। जे किमे शर्म बच रही हो ना, तो ढकणी में ही नाक डबो के मर जा। माँ, मरणा जीणा के आदमी के हाथ में हो सै? ना। वो तो ऊपर आले ने लिख राखे हो सै। तेरे हाथ में कोनी, मेरे हाथ में सै। जी तै इसा करूं, तेरी बेटी बनूं मैं, पर करूं के? वो छोरा परेशान हो रहा तेरे तै कसूता, अर बताण लाग रही हूँ, चली जा इस घर तै, फायदे में रहेगी, नहीं तो मर जाएगी तू। माँ, मैं उसने के कहूँ सूं? एक कूण में पड़ी तेरे दो रोटी तो खा सूं, अर तो तेरा सारा काम करूँ। पसंद कोन्या उसने, बात या सै। और बता, के कहेगी इब, हैं? माँ, फिर या बात तो तुमने थारे बेटे ते पहला बूझी हो, क्यों मेरी जिंदगी खराब करो थे? ए, तेरे सुसरे ने कर दिया यो काम, हम तो माँ बेटा नाटे थे, उसने कर रखे यो बिघन का बीज बो रखा है। माँ, फिर इसमें मेरी के गलती सै? ये जबान नहीं चलाणी आवै तन्नै, बस के गलती सै, गलती म्हारी है जो तन्नै ब्याह के ल्याए इस घर में, हैं? कित निकल जा, मर जा कड़ै जाके, बहुत परेशान हो लिए हम तेरे तै। जो तुम अर थारा बेटा कहोगे ना, मैं न्यू रह लूंगी। उस ढाल तू रहंदी भी तो कोन्या, हैं? हम तो नू कहवां हाँ चली जा उरे तै, क्यों कोनी जा फिर तू? माँ, मन्ने घर ते ना खदाओ, मैं जो कहोगे नू रह। बस कर ना, ये मगरमच्छ आले आंसू बहावे ना, जीवां सां इबे तो हमी, मरे कोन्या, जो तू ये रोण लाग रही सै। नू बता, सवेरे सांझ उठते बैठते तन्ने यो ही काम सै के और काम कोन्या, हैं? इब एक गिलास पाणी खातर कहूँ थी मैं तेरे तै, पर ना, क्यां तै सुणनी है महाराणी ने? उस कूलर तले तो तेरे तो उठ्या कोनी जांदा ने। माँ, इब ल्या दूंगी, बैठ जाओ। फिर कह के सारे काम करवाऊं तेरे तै, अपना आप ना दिखदा तन्ने? इब ल्या दूंगी। माँ, मेरी आँख लाग गई थी, मन्ने बेरा कोन पाटा। हाँ, बात तो या सै ना, असल बात तो इब कोन बताई तन्ने, मेरी आँख लाग गई थी। क्यों ना लागे? अर तू छोटनी तै क्यों काम करवाया करे? तेरे तै कितनी बार मना कर राख्या, उस निशु तै काम की ना कह्या कर, ना कह्या कर, क्यों? माँ, चाहे उस तै बूझ ले, मैं ना कहती उसने काम की। तू रहण दे, ये सूधी बन के ना मेरे तै ना दिखावे, ये मगरमच्छ आले आंसू, मेरे आगे किमे काम के कोन्या। आई समझ में? मन्ने सारी बातां का बेरा है, जोण से तू काम करे है। म्हारे आगे तो नू कह दे, हम कोनी कहंदे उसने काम की, अर पाछे ते जिठानी होण का हक जतावे सै के उस पे? माँ, मेरी तो इज्जत मेरा खुद का आदमी ना करे, उस पे के मैं अपनी इज्जत करवाऊं? तेरे में किमे लक्षण होवे जिब इज्जत करे ने, बदशिकली, हैं? ब्याह थ्या के आगी, तेरे माँ बाप ने दिया के था उरे? भूखे नंगे घरां की तू, हैं? माँ, एक बाप की असली पूंजी उसकी बेटी हो सै, और उसने अपनी बेटी दे दी, तो सब कुछ दे दिया। और के चाहिए था तुमने? ये कहण की बात होवे सै, ठीक सै? माँ, बस कर ने, जब की सुणन लाग रही हूँ। के सुणे है तू? तन्ने किसी बात का नहीं बेरा हो ना, तो बीच में ना बोल्या कर बेटा तू। के ना बेरा माँ, नू बताइए, सारा काम आगे तै आगे को करती होगी ना या? तू है ना, एक तो आराम तै बोल्या कर, जितने बेटी बेटी कह के बोलूं ना, तो सिर पर ना चढ़े मेरे, ठीक सै? तू ही तो सै एक लाडली बहू इस घर की। लाडली ने फूकण ने सूं, नू बता, इसने के कर दिया? निशु। सारा किमे करा है, ये आई जिद के लेके आई। चुप हो जा। तू चुप रह, तेरी वजह तै बोलण लाग रही सै इतनी आ। बस रहण दे, नू बता दे, पूरे दिन में के काम करूं मैं? हाँ तो क्यों करे, जिब या रही, इसने काम करण खातर ल्या रहे सां इस घर में। क्यों, नौकरानी है या? हाँ, नौकरानी सै। कोनी नौकरानी, अर ना बनन दूं मैं। बस, रहण दे तू, तन्ने सारी बातां का को बेरा ना, ठीक सै? के होगी सारी बात, आज बता दे ना तू, के होगी? के बता दूं, तन्ने बेरा नहीं? इसने इसके बाप ने ब्याह थ्या के घाल दी। नू बता, तेरे जेठ ने या इतनी सी भी पसंद कोन्या, एक आंख ना सुहांदी उसने। तो पसंद कोनी, तो उस दिन मुंह माथा फूक दिया होता। ये तेरे सुसरे के काम सै, ठीक? अरे इतनी तूने घणी ना बोले ना, इस बरगी ना बने तू। इसके तो माँ बाप ने संस्कार कोन दे रखे? तेरे माँ बाप ने संस्कार दे रखे ना, उनकी कदर कर ले। ठीक है। दे रखे है ना, जब इसके सपोर्ट में हूँ मैं आज। अरे बस माँ, बात सुन ले, अपने छोरे ते साफ सीधी बूझ ले कि रहना इसके गेल कि कोनी रहना। हाँ, कोनी रहना, यही तो चाहवां सां, जांदी कोनी है बदशिकली। तो क्यों इसकी जिंदगी खराब कर दी? क्यां तै कर दी? क्यों? बस रहण दे, घणी ना बोले, अपना काम कर ले जाके, जा। ओए तो नहीं तो आराम कर। हमने तो नुए दिखे है, ब्याह थ्या दी। हाँ, बस। कित जागी या, नू बताइए। माँ बाप के घर ने जा अपने। ये तेरे काम सै, तेरे कर रखी सै या, तेरी वजह तै बोले है इतनी। अरे, बात सुन ले मेरी। तू भीतर जा। के भीतर जा? जाके पानी लेके आ मेरे खातर, चल। ल्याऊं सूं। ल्याऊं सूं। इतना नहीं बेरा ना किसी बात का, तो घणी ना बोल्या कर बेटा। घणी सिर पे बिठा रखी है ना, तो तले गेरनी भी आवे मन्ने, ठीक सै? घणे लाड प्यार तै राखूं ना, तो उसका नाजायज फायदा ना उठावे। कोई बात ना माँ, मन्ने कोनी बैठना सिर पे। अरे जी, पानी पूनी हो रही है, चल तू भीतर से ओ ले, ले पानी पी तू, चल। इसके भी बाप तै बात करनी पड़ेगी मन्ने, घणे लाड लडाऊं ना, जिब बात आवे सही रे। घणी बोलण लाग गई है, इस बडनी का असर सै यो सारा। सारी हाण बस इसे की मेर ली जाएगी। बड़े देखो इनने भी। हाँ, सही बात है। ना, देख, मेरी बात तो सुनो। सुनो। कर लेंगे यो काम भी। सुनो के? चल लेंगे, पक्का है। सुनते कोनी। एक मिनट। हाँ। वो सिलेंडर भरवा ल्याओ ने। भरवा लूंगा। इब्बे भरवा ल्याओ, रोटी बनाऊंगी, माँ छोह में आवैगी ना तो। तनख्वाह मिलेगी, अच्छी पार्टी करण जा। चले जा जब, के दिक्कत? देख लो, कती भी सुणती हो तो। रुकिए 1 मिनट। के दिक्कत तेरे? सिलेंडर भरवा ल्याओ एक बार, माँ छोह में आवैगी ना तो। आप भरया जागा सिलेंडर, जा अपना काम कर ले, अर अपने काम तै काम राख्या कर। इब्बे भरवा दो। जरूरी बात करण लाग रहा हूँ ना, ठाली बैठ्या हूँ मैं, कह जब भरवा ल्याऊंगा। बात करके भरवा ल्याइयो तो इब्बे। हाँ, भरवा ल्याऊंगा। अरे कोई कोना, वो बेरा नहीं। अरे नाम नाम का ब्याह है, तन्नै बेरा तो सारी पता है। मेरी जिंदगी तो तेरी ए गेल सै। तेरे बिना तो जीना छोड़ दूं पागल, किसी बात करे है। तन्नै बेरा कोना कितना प्यार है तेरे पे। तेरे खातर तो अंबर तै तारे तोड़ के ल्या सकूं मैं। अरे सुणे, जब भी ना एक मिनट भी इसी नहीं जाती जिसमें तेरी याद नहीं आती। बस इब तो यो काम जल्दी सी हो जा, तू तकाजे तै इस घर में आ जा, बस तेरे बिना रहा नहीं जा रहा यार, सच्ची में। हाँ, लव you, घणा प्यार करूँ। किसका फोन आ रहा है? जरूरी काम तो आ रहा है। दिखाइयो। मेरे दोस्त का है। एक फिर न्यू क्यों डर रहे हो? फोन तो दिखा दो कम से कम। मैं क्यों डरूंगा तेरे तै? मारूंगा थप्पड़े। क्यों मारोगे? मन्नै फोन दिखा दो एक बार। कोन दिखाता, मेरा फोन है। चल मैं ठीक करूंगा। मैं ना, मेरा फोन दे दे, बकवास करे। हेलो। आज समझ में आ गई मेरे, तू मेरे ते दूर क्यों रहा करता। मैं करूंगा, थोड़ी देर में करूँ, थोड़ी देर। के है? आज भी मैं बताऊं के है, जो करण लाग रहे हो वो बहुत बढ़िया है। के कर दिया? जिस टाइम ब्याह करा नै, उस टाइम घर के न्यू कह दो, "मन्नै कोई और पसंद है।" क्यों मेरी जिंदगी खराब करी थी? तू अपना धंधा फूक ले जाके, ना लठ्ठा गेल तोड़ दूंगा। ना श्याणा, बहुत बढ़िया काम कर रहे हो, गलती भी तम करो अर छोह में भी मन्नै आओ। के लागे है तमने? इब थारे घर में एक मैं नौकरानी की ढाल काम करूंगी के? और राणी बणेगी तू इस घर में, हैं? है तेरी औकात है? एक लुगाई नै अपणे आदमी तै उम्मीद हो है, मैं उस उम्मीद के सहारे जी रही थी तो कि मेरा आदमी कदे तो मेरा होएगा। मेरे तै बोलो मत। कोई उम्मीद मत रखे ना मन्नै। तेरी जरूरत, तेरे जिसी लुगाई की मन्नै जरूरत होगी के? उस आदमी तै उम्मीद भी के राखी जा सके है जो अपणी लुगाई नै छोड़ के गैर लुगाई पै निगाह गेर ले। मेरी बात सुण ले, गैर लुगाई कोन्या वा, उस तै बहुत घणा प्यार करूँ हूँ अर इस घर की बहू बणाऊंगा, चाहे मन्नै कुछ भी करणा पड़ो। मैं के सूं तो? तू नौकरानी है इस घर में, अर नौकरानी बण के रहणी। कह्या करै ना बड्डे स्याणे, तेरे बरगी लुगाई तो मर्द की जूती के बराबर हो है। तम है ना एक बहम में जी रहे हो और इस बहम नै काट दियो कि मैं नौकरानी बन के रहूंगी। एक लुगाई सब कुछ बर्दाश्त कर सके है, पर वा खुद की जगह किसी और लुगाई नै कोना दे सकती। ये तो आ गई। और के कमी है मेरे में जो तुमने बाहर मुंह मारण की जरूरत पड़ गई, न्यू तो बता दो। बस कुछ दिन और, इब आ जाएगी वा, कोर्ट मैरिज कर लेंगे और फिर आड़े रहा करेगी, बड़े सुकून की जिंदगी चलेगी हमारी। और मैं तेरे तै ना ब्याह पाछे बताऊँ है, वो तो आज तन्नै बेरा लाग गया। चलो, जो कुछ हुआ अच्छे खातर हुआ है। बहुत बढ़िया काम कर रहे हो। मैं तो बढ़िया ए जाणू हूँ सारे। तन्नै बेरा है, उस खातर मैं कुछ भी कर सकूँ हूँ। अगर मन्नै तू मारनी पड़गी ना, तन्नै मार भी सकूँ हूँ मैं, लेकिन उसके खिलाफ एक शब्द नहीं सुन सकता। जो आदमी अपनी ब्याही होड़ लुगाई का ना होया, वो उसका हो जावेगा? वा किसे बहम में जी रही है। तू बांडे जा, तेरे बांडे तै के हुआ है? मन्नै तो जो करणा है मेरी जिंदगी में बेरा है। ठीक है श्याणा। हाँ, अर तन्नै इतनी दिक्कत है ना मेरे तै, जा, छोड़ के चल जा। कित्ते कोना जाऊं मैं। इस बहम में जी रहे हो तुम कि मैं इस घर तै चली जाऊंगी। कित्ते ना जाऊं और ना अपनी जगह किसे और नै बर्दाश्त करूं, इस बात नै सोच लियो। तू किसे ना करे, वा तो आई माई सै, को दिन जा सै, जिस दिन, तेरी बात बताऊं, बैंक में लाग रही सै। चाहे वा क्यां में लाग रही हो, चाहे वा डीएसपी लाग रही हो, यो अधिकार एक लुगाई नै कानून भी दे है कि एक के होते हुए कोई भी आदमी दूसरा ब्याह कोनी कर सकता। तेरे तै तो घणी सुथरी सै, अर तन्नै बेरा है, मरया जीऊं सूं मैं उसके ऊपर। तो तम दिल तै प्यार ना करते उसतै, कदे अपने आप में राजी हो रहे हो। जब सुथरे भुंडे पे ही बात आ जा, तो वो आदमी कदे किसे का ना हो सकता। तो जान है, तन्नै के बेरा इन बातां का, जब आड़ै बहू बना के ल्याऊंगा ना, सारा गाम देखेगा। मैं तो चली जाऊंगी अर सब ने बताऊंगी, कती शर्म तार के धर राखी है तुमने तो। जै तने किसी आगे जबान खोली। हाथ मत लगाओ मेरे। जी तै मार दूंगा, ध्यान रखिए। अगर तू न्यू चाहवै ना, तू को दिन और जी ले, हैं? तो इब चोंच ने बंद रख लिए। कोना जीणा चाहती, मरणा चाहूँ, मार दो ने। आपे मर जा। टाड्डा हो रहा है। थोड़ा मंदा बोलूं तो इसका मतलब तू फद्दू मान रही कती? गलती करके बोलो हो आप। मुंह है के आपका बोलण जोगा? इब भी खुद ने नू समझो हो के मेरी नजरां तै नजर मिला सको हो तम? तू है के, तेरा सौदा है के है? के मानू मैं तेरे वर्गी ने? हैं? के मानू मैं तेरे वर्गी ने? टाइम बहुत बलवान हो है। होण दे बलवान, देख लूंगा उसने भी। टेम कदे किसे खातर रुक्या ना करे। टेम ने तम देख लोगे, टेम पे भगवान तमने देखेगा, ना कि तम किसे ने देखो। आपां रोक जाणा सब किमे, ज्यूकर तू रोक रखी। म्हारी मर्जी तै सांस ले मैं है ना, अपने बाप की इज्जत खातर हूँ रे, तेरे बरगे आदमी खातर तो। चली जा, मन्ने फापड़ता रह, चल। के है? हाथ मत लगाओ मेरे। तू लिकड़ जा, चल। यो हाथ लगाण का हक तुमने खो दिया। चली जा, चली जा। हरामखोर, सही बात करण लाग रहा था, बीच में आके डिगड़े तोड़े है अर फालतू बोले। रुक जा, फोन चाल रहा है। हेलो, हाँ ममता, यार बात तो सुन ले कम से कम। देख, तू समझ, तू सिचुएशन हो जा। अरे आज इसने बेहूदी ने बेरा लाग गया तेरा। हाँ, और मन्ने कड़ै बताई थी? देख, बात करण लाग रहा था, बीच में बोले सिलेंडर खत्म हो गया। माँ। हाँ। जिस हिसाब से संजय चल रहा है और जिस हिसाब से तू उसने चला रही है, ये काम तो अच्छे कोन तेरे। अरे बेटा, मैंने क्या चला दिया वो? तन्ने कोन रे, तू इतनी मेर लेण लाग रही है उसकी, जिसकी कोई हद नहीं। इनका क्या हो गया इब? क्या है? हैं? माँ। के माँ, तने रोणे धोणे से और किमे काम कोनी आंदा के? डटेगी माँ? डट रही सूं। चुप रह तू। मैं तो चुप ही सूं। के बात होगी भाभी? बात बता। वो तो मैं पूछण लाग रही हूँ, बताती कोनी। देवर, तेरा भाई है ना, भीतर किसे छोरी ते बात करे था। मैंने कही थी ना आपसे, इबे बात कर लो बैठ के। बेशरम है। तने और किमे काम कोनी पाया के? हैं? इबे झूठे इल्जाम लगाण लागी छोरे पे तू। मेरा छोरा इसा कोन्या है, बता दी तेरे ते। माँ, इबे सुधर जा, इबे देख ले। हाँ, वो थोड़ी बहुत शर्म भाई माँ। मन्ने तो देख राख्या सै, नू बता के देख लिया इसने? माँ, नू बता, तने थोड़ी बहुत भी शर्म आ सके। मन्ने तो शर्म आ रही सै, नू बता, बाहर काम खातर जाओ सै, इसे काम खातर फोन आ गया होगा, इसने बस बना दी बात। माँ, बात के चाल रही थी, बात तम सुणो इन्हें, तो तेरे पायां तळै की धरती ले। बस करे, बहुत होली। माँ, उरे नै आ तू, उरे नै आ। पूरी बात पूछ लेने दे पहला। बीच में बोलने की जरूरत नहीं सै। पूछ रहा किसे? आया बड्डा, माँ सूं तेरी। फिर से तो शर्म आ तन्ने, मन्ने कह ले रे तू। आया बड्डा। माँ, वो ब्याह करने की बात करे था, जिस दिन उसने इस घर में लिया मैंने, उस दिन तू भी राजी हो जाइए। हाँ, हो जाऊंगी मैं तो, ले आओ तो सही वो। भाभी, सच्ची थाने? हाँ माँ, तू उसकी इतनी सपोर्ट करने लाग रही, थोड़ी बहुत तो कम से कम सोच ले रे, के करन लाग रहा, के नहीं करन लाग रहा, तन्ने भी शर्म नहीं आई? कोनी उसने ये पसंद, ले आओगा तो ले आओगा, बात खत्म। मन्ने हाथ ठाण पे मजबूर ना करे, ना हाथ उठ जाएगा। ओ भाई, इब इतना शर्म कोनी आंदी, मेर लेन देणी। डट जा, डट जा। इब तो ये तो नाम चाले था, के संतोष के बालक इसे कोन्या। ठीक है, अपने माँ के कहण में चाल रहे सैं। अर तै? मेरी बात सुने, भाई सूं उसे का। फिर? मन्ने बेरा वो किस लाइन पे चल रहा, किस लाइन पे नहीं चल रहा, घणी सफाई देने की जरूरत कोनी। मैं सीधी बात, सारी बात बेरा सै। बेरा सै तन्ने, तो नू लगा ले, वो इसने छोड़ के उससे ब्याह करेगा। इब बता। अच्छा? ब्याह हलवा थोड़ी है। हलवा नहीं तो इसने तलाक देण लाग रहा। कौन देगा? वो देगा, और कौन देगा? तो कह रहा, कौन है? तो नू सारी छोरी जिंदगी बर्बाद कर दे। बस रहने दो। कर करके ब्याह नू तलाक होण दे तो। थारे कहण तो कौन चले? जब तक मैं इस घर में हूँ, मैं तलाक होण कोन दूं। तू रहने दे, छोटा सै ना, छोटा बन के रह रे। अरे अपनी जबान ने लगाम डाट ले। मेरी आंगली और तू ही थप्पड़ा खागा, बता दी ना। तू। अच्छा। हाँ। तू मेरे औलाद हो, मेरे पे थप्पड़ा चढ़ाओगा, हैं? हाँ, छोड़ मेरा। हाथ लगा। ये शर्म करेगा, ये सारी तेरी सीख सै। देख ले, इब शांति पड़ गई होगी तेरे गल। तू खुद एक लुगाई है, कम से कम तू तो मेरा दर्द समझ सके है। सुन रखी सै मैंने, बोल रखी सै। तू नू बता, तेरी छोरी होवे और उसके ऐसा होवे जब? तू मेरी छोरी ने मैं इसे संस्कार देऊं और कोन्या, अच्छा। जिसे या ले रही है। संस्कार तो इसके थारे तै भी बढ़ के है माँ। हाँ, जै इसमें संस्कार नहीं होंदे ना, आज तक कदे, मेरी बात सुन ले पूरी, बीच में नहीं बोलेगी। सुन रखी है मैंने। तो चुप हो जा तो। ठीक सै ना? सुन ले पहले मेरी पूरी। ये तू कोनी बोलदा, ये उसकी जुबान बोल रहा है। बुलवाओ भाई, मैं सूं भाभी कने। पड़ गई होगी शांति तेरे। और मेरे लियूं भाभी की। मेरी औलाद ने मेरे बराबर खड़ा करके तू पड़ गई शांति तेरे। हैं? मेरी बात सुन माँ, ये संस्कार सै ना जिसमें, तो इस घर में टिक रही है ना। आजकल है घर का सत्यानाश करके जांदी रह सै। अरे मेरा फर्ज है। अरमान है, भाभी आड़ै सै। काल जांदी चली जा, म्हारी बला तै हमने कोनी जरूरत इसकी। चली जा, ब्याह की ले रखी इस घर में। फिर तलाक भी होवे सै, ब्याह होवे तो तलाक भी होवे है। तलाक न्यू हो जाए, ठीक सै। अच्छी बात करे है। अरे जिस आदमी लुगाई की बणदी ना हो तो उस लुगाई ने रख के करे के? के? अरे माँ, सारी सीख तेरी दे रखी उस औरत ने। जब उसने तू धमकाओ डांटे तो डटा नहीं गए। मन्ने तन्ने आप सपोर्ट दी उसती, हाँ बेटा। हाँ, दे दी मन्ने तो सपोर्ट। छोरी के लिए कर ले जिब ब्याह। मेरा, न्यू बता, माँ बाप जब सुखी होया करा, जब उनकी औलाद सुखी हो। मेरा बेटा ही कोनी सुखी, तो मैं इसने रख के करूँ के? ओहो। ब्याह ने देखिए, 6-7 साल हो गए ब्याह ने, एक पोता पोती का मुंह भी ना दिखा सकी है। के करूँ इस बांझ का भी? के बात होगी माँ? न्यू क्यूकर बोल रहा है, बांझ है? ठीक है, हाँ। हैं? हो सकता है तेरे बेटे में कमी हो। जान दे, हैं? मेरे बेटे में कमी। कदे थारा बेटा ढंग ती बोल ले सै के, इस बात का तुमने बहुत अच्छी ढाल बेरा सै। बस, हाँ तो कोनी है, जिब्बे कहूँ ना। देख शर्म, माँ, शर्मा ले थोड़ी बहुत, शर्मा ले। शर्मा रखी है, जा। अरे सै कड़ै वो, मैं फोन पड़्या मेरा भीतर, फोन लेइए बैठा की। मैं बुलाऊं उसने, मैं बनाऊंगा चौधरी। हाँ, चौधरी। कर रखा है। जिसा तू बोले ना, इतना ऊंचा ऊंचा, बड्डा है वो तेरे ते। बड्डा तो। दर्द भी बाहर कोन लगावा। हिसाब से रह, हाँ, बस रह रखा है। न्यू कोन छोटा हूँ, दब के रहूंगा। रहेगा छोटा तू, दब के रहना पड़ेगा। उससे कदम पे कूदी हुई तू, उसे ना बताऊंगा, ये बुलाऊंगा। के बताओगा तू उसने? देख लेंगे। हाँ। सारी थारी ए चालेगी। आए बड़े स्याणे। मैं बताऊंगा उसने असली कमीन ने। माँ, म्हारे कोनी चाले। रुक जा, चाले तो चिंता ना करे ने, न्यू हाँ, तो बस फिर तने बेरा तो नहीं, मैंने तो चली जांदी तू। माँ, जे या इस घर ते चली गई ना, इस घर का सत्यानाश हो जाएगा। माँ, इसा मन्ने के कर दिया जो तेरे घर का सत्यानाश हो रहा है? हाँ माँ, ठीक कहन लाग रही भाभी, दे जवाब इब इसने। हाँ, बस यो ही काम रह रहा है, इसकी हाँ का हाँ मिलाई रखूं मैं, इसके जवाब दिए जाऊं। थारे सारा के सवालां के जवाब देने, पूरी ना आती। मेरी बात सुन, जवाब कौन से दिन दिए ढंग से मुंह ते? कदे छोड़ा माथे बोली भी है? देवर, जो इन माँ बेटा ना अच्छा लगेगा ना, ये वो कर लेंगे। इन्ने तो कह रहा के अच्छा लगा भाभी, न्यू सारी इनकी थोड़ी चालेगी। अरे मैं भी तो सूं घर में। हमने अच्छा न्यू लागे सै, अपना झोली झंडे उठा रहे तो चालदी बण। माँ, न्यू क्यूकर भेजेगी तू? झोली झंडे ठा चालदी बणे, तन तो कह दी न्यू हो जा काम। मेरा बेटा नहीं रखना चाहता। शर्मा ले थोड़ी बहुत। तो जावेगी। शर्म कर ले। बस कर रखी है, घणा माथा ना मारे। बाला धोरै जाऊं हूँ। बेरा नी के बात हो रही सै, कै दिन की बात होगी अर कितने फोन कर लिए, फोन भी कोनी ठाण लाग रही। इसा के बवाल हो गया यार, कम से कम एक फोन करके तो बता सके है। बेरा कोनी ठीक भी सै के ना सै, के चाल रहा सै के ना चाल रहा, कुछ कोनी समझ में आण लाग रहा। एक बार हटके तो फोन करके देखूं, के बेरा ठा ही लेवे। यार ठा ले एक बार फोन, ठा ले। यार मैं तड़फन लाग रहा सूं तेरे बिना। कोनी ठा रही। हे भगवान, किम हो ना गया हो उसके, कुछ अनहोनी ना घट गई हो। हेलो, हेलो, हाँ, तू ठीक सै ना? तू फोन क्यां तै ना ठाण लाग रही? हाँ, हाँ, सुणा, सुणा फेर, के बात हो गई थी? तू क्यां तै ना ठावै थी फोन के? यार, कम से कम बता तो सकै है। यार, के बोलण लाग रही सै? मजाक करे ना? नॉटी। के मतलब सीरियस? यार, सुन, देख, इसा क्यों करे है? मन्ने आज तक क्या में कसर छोड़ी यार तेरे खातर? ना यार, प्लीज, न्यू ना करे यार, छोड़ के जाऊंगा, क्या मतलब है? तू यार, मैं सीरियस हूँ तेरे ने लेके। मैं अपनी लुगाई ने भी छोड़न खातर तैयार हूँ यार। यार, न्यू क्यां तै बोल रहा तू, टाइम पास करे थी? यार, टाइम पास करने तने मैं पाया के? ना, देख, मन्ने बेरा है, तू अपने मर्जी तै ना कहती ये बात, कुछ न कुछ और बात सै। ना यार, ओए, यार, के मतलब है, मैं भूल जाऊं? यार, क्यूकर बोलूंगा? यार, फोन ना काट, फोन ना काटिए। फोन भी ना मिलता, ब्लैक लिस्ट में गेर दिया नंबर। धोखा हो गया, धोखा कर गेरा है अपना बना के। सपना बना के ठोकर मार गई। बर्बाद हो गया संजय, बर्बाद। जिसने सब कुछ मान्या करता, वा तने कुछ भी ना माने थी। क्या फायदा इसी जिंदगी का? एक बार घरां चाल, घरक्यां तै शकल दिखा के, हो सके तो गलती मान के, खो दे अपने आप ने, कर ले अपनी जिंदगी खत्म। क्योंकि तन्ने कसम खाई थी ना, अक मेरी जिंदगी इसके गेल है। इब वा ही नहीं, तो जिंदगी का के फायदा? कोई फायदा कोना यार, मैं ना रह सकता तेरे बिना। पर तन्ने एक मिनट में कह दी, अक मैं टाइम पास कर रही थी। चलो, सही है, राम तन्ने चढ़ती कला में राखे, खूब उन्नति दे, पर किसी और गेल्या ऐसा ना करिए, मन्ने करिए यार, ना तो भगवान भी कदे माफ कोनी कर पाओगा। मैं सही कहा करते, सब समझाया करते कि यार तू अपने बसे बसाए घर ने मत उजाड़े, तूने किसे की ना मानी। चाल, उस लुगाई की तो कोई गलती कोन्या ना, वा तेरे घर में नौकरां की जू रही सै। अर किमे कह दी, च मार दी, पीट दी, फिर भी चुपचाप सहगी। एक बार उस लुगाई तै गलती मान ले। चल संजय, एक बार उस तै गलती मान के फिर देखेंगे के करना है। चल। सुनो। बात बता दो ना, के सै? ना सुनती के? बात बस या सै यार, मैंने कदे भी तेरी कदर कोनी करी। मन्ने माफ कर दे, हो सके तो मन्ने माफ कर दे। अरे, मैं तेरे लायक कोनी था यार, तू मार मेरे, मार। रुक जाओ ना, क्यों पागल हो रहे हो? मैं पागल कोनी हो रहा, मैं आज तै पहले पागल हो रहा था। मेरी आंखें आज खुली सै, जिसने मैं सब कुछ मान्या करता, जिस खातर मैं तेरे ते भी लड़्या। अरे, तू हर एक दुख सुख में मेरे फिर भी गेल खड़ी, मेरे घर की इज्जत बचाई, तन्ने मेरे खातर के कुछ नहीं सह्या। अर मैं देवी बरगी लुगाई ते छोड़ के अर उस राक्षसण खातर, राक्षसण खातर अपने भरे भरे परिवार ने बर्बाद करूँ था। अर आज उसकी 1 मिनट लागी, अक मैं तेरी गेल टाइम पास कर रही थी। कोई बात नहीं, थारे धोरे थारा सब कुछ है, के कोनी। अर मन्ने कुछ कोनी करया, मैं तो सिर्फ अपना पत्नी धर्म निभाऊं थी। यार, तू तो अपने धर्म पे कायम रही, पर मैं तो ना रह पाया यार। मैं किन आँख्यां तै आँख मिलाऊं तेरी गेल्या? देख, मन्ने वैसे ना तेरे तै आखिरी बार मिलना था, मेरे तै गलती होई सै। नू ना मैं चला जाऊंगा, सब किते तै दूर चला जाऊंगा मैं। क्यों चले जाओगे? इब तो अपनी जिंदगी सुधरने का टेम आया है, इब आप छोड़ के जाने की बात करो हो। यार, इतना बड़ा दिल तेरा क्यूकर सै? तन्ने मैं इतनी बड़ी गलती में भी एक झटके में माफ कर दिया। और मैं कितना बड़ा अभागा सूं कि ना मैं तेरा ही बन पाया, ना मैं भाई का ही बन पाया, ना मैं उसका बन पाया। गलती आदमियां ते होया करे, जरूरी कोनी। इसा कौन है जिसते गलती ना हुई हो? किते न किते कोई ना कोई गलती तो मेरे में भी रही होगी। ना यार, ना यार, तेरे में कोई कमी कोनी रही, कमी सारी मेरे में है, मेरी सोच में थी। यो जो झूठे प्यार का बुखार मेरे चढ़ रहा था ना, कमी सारी इसकी थी। यो किसे ने साची कही सै, अक जिसके मर्ज बैठ जा दिल में, आच्छी ना दवाई लागे, अर ना अपने की मान्या करता, जिसके सीख पराई लागे। सड़ी, मेरे उस लुगाई की सीख लाग रही थी यार। मैं ना तेरे पां धो धो पीऊंगा सारी जिंदगी, बस लास्ट गलती होगी, एक बारी माफ कर दे मन्ने, मैं कदे भी जुबान भी कोनी खोलूं तेरे आगे। हाँ, कोई बात नहीं, मन्ने तो तुम माफ करे राखे हो। तू मन्ने छोड़ के ना जाइए। अर जितनी अच्छी तू सै ना, उसते घणे अच्छे सै तेरे संस्कार। कित्ते को ना जाऊं मैं, जब तुमने इतनी मुसीबत में ना छोड़ के गई, तो आज तो सब कुछ सही होने लग रहा है, क्यों जाऊंगी मैं? जानी, रेत में मोती रुल्या फिरे था, मन्ने कदर नहीं जानी। आज जब मेरे ठोकर लागी सै, मन्ने जब तेरी कदर होई सै, जब मन्ने महसूस होया सै, अक जो मेरे घर में बैठी सै, वा कितनी अच्छी सै, कितनी संस्कारी सै, अर अपने पतिव्रता धर्म पे कितनी कायम रहण आली बीरबानी सै। इसी लुगाई कोनी होणी रे, कोनी होणी और। तम इब सुधर गए, या बात भी मेरे खातर बहुत बड़ी सै। बाकी मैं तो न्यू ए कहूँ सूं, आगे इसी कोई गलती ना करियो जिसते अपना परिवार टूटे। इसी गलती आगे गलती ते भी ना हो सकती। अर मैं आज यो वादा करूँ सूं कि मैं तेरे अलावा किसे ने कोनी देखूं, किसे ने कोनी देखूं। एक आदमी खातर है ना, अपना परिवार सब ते बढ़ के होना चाहिए। कई बार दूसरे के चक्कर में आदमी परिवार ने भूल जाए। संजय, ओ संजय। हाँ बाबू। अरे, दाल बनाई थी, पतीले में दाल तो कोन्या? बाबू, वा सांझ ने मन्ने बाहर धर दी थी और वो खंडी पाई, बेरा नी। अरे बावले, रात ने कोए दाल ने बाहर धरया करे? बाबू। तने बेरा कुत्ता रे, बिल्ली रे, क्यां की रुखाल होगी बाहर ने? भीतर खराब हो जाए यार, ज्यादा धरी थी। पानी में घाल के, क्या ही रास में उसका मह धर दे पानी में, क्या तो खराब हो जाए भीतर। ठीक सै बाबू, आगे तो ध्यान रखूंगा। के ध्यान रखेगा संजय? ध्यान रखा कर इन बातां का। ठीक सै, तेरी तबीयत ठीक सै? सांझ ने गोली ली? मेरी तबीयत तो ठीक सै, मैं तो कहीं खा के गठिए गैल रोटी अर खेत में जाऊँ, अर तू अपने घर ने रहिए, अर जब स्कूल में जाना हो ना तने। कॉलेज में जाना बाबू। हाँ तो वो के बोलो, तुम कॉलेज बोलो हो, के बोलो भाई, हम तो स्कूल बोल दे आए। उड़े जा ने, टेम ते जाइए, टेम ते आइए। ठीक सै, तू मैंने कहा था खेत में जाने की आज टाल मार, कल सांझ ने कितना ठाडा बुखार चढ़ रहा था तेरे। भाई, टाल करे पार पड़ जाएगी, हैं? काम तो करने हैं, और तेरे बाबू के सर पर घणी जिम्मेवारी है। तेरे बाबू के जिम्मेवारियां ने कोई भले ना समझो, पर तेरे बाबू के सर पर घणी जिम्मेवारी है, और वह सारी निभानी तेरे बाबू ने। बाबू, समझेंगे सब तेरी जिम्मेवारियां ने, पर टाइम लागेगा। शायद परमात्मा ने भी यो ही मंजूर सै। खैर, छोड़ इस बात ने, परमात्मा ने जो मंजूर होगा ना, वो करे जागा। म्हारा के खोट सै उसमें। पर मैं न्यू कहूँ, तेरे उस कॉलेज में चला जाइए और पानी पात पींदा रहिए बार बार दिन में। देख कितनी लू चल है। ठीक सै बाबू, इब अगले महीने में पेपर भी सै। अरे माँ। बेटी। माँ, राम राम। आजा बेटी, बैठ। के बात करे बेटा इसते? जो काम की बात सै वा करे ना। अब बावली, अपने रोले के बीच में बालकां के मन में भी क्यों जहर भरण लाग रही है? के जहर भरे? 8 साल होगी, बातां तै ना लिकड़े 8 साल, ठीक सै? अर वो खर्चा क्यों ना पहुंचाया? ना मैं क्यां ने तेरा मुंह माथा देखूं थी, अर मन्ने इतना शौक कोनी तेरी आरती तारण की। एक बात बता, खर्चा भी पहुंच जाएगा, लेट भी हो जा। क्यों हो जा लेट? तै खावे कोनी लेट, तू तेरा क्यूकर भीतर भर ले सै लेट? रुपये ना बने थे। अच्छा, मर्द होके रुपये कोनी बने, एक मैं लुगाई होके ने छोरी ने लिखाण लाग रही सूं, पढ़ाण लाग रही सूं, कामयाब करण लाग रही सूं। अर एक तै चूड़ी पहर के बैठ जा, ना घर बसाया जांदा तो। फिर तू एकली क्यों ठाण लाग रही है बोझ? क्यों ना समझती? तेरे वर्गा पल्ला पड़ गया, जिद जिद सुननी पड़ रही है मन्ने। मेरी बात सुन, ना तो गलती मेरी इसमें, ना तेरी। ना, ना। बस लोगां की बात सुन के और तू अपने मन में क्यों मेरे नाम का जहर भर रही है? नाज खाऊं सूं लोगां के, मेरे साले लागे हैं लोग, किसकी ला मान ली मन्ने? देख। हो रही सै बेटा माँ, तेरा तो सब किमे यो ही सै। जितना यो सै, ना, ना, बेटा, मैं होंदी ना, तो आज न उरे होंदी, अलग ना होंदी। देख ले, बेटा भी कह है और नफरत भी दिखाण लाग रही है। खर्चा स्याणी, देख। हो रही सै स्याणी सुनी। बात सुन, 8 साल हो लिए ना, तू खुद कह है, और फिर 8 साल में देख, वा छोरी अपने बाप के प्यार नै तरस रही है अर बेटा अपने माँ के प्यार नै। समझ ले नै, वो कहा करै ना, झोटा झोटा की गुलाई अर बोझां का खोह। देख, इन बालकां की जिंदगी खराब होण लाग रही है। इसा बाप हो जाया करै ना, इसा बाप हो जाया करै। वे बेटे, बेटी माँ बाप का प्यार नै तरस्या करै, अर ना तू एक होण दे कदे। बाप सही है, तू क्यों गलतफहमी में गलत है? बाप गलत होया जिते तो ये कारनामे होए। एक बात बता। कमाती हाणी जोर आवै सै, वे औलाद ना पलै। मैं तन्नै कौन से टेम गलत ठहराऊं हूँ? मैं तन्नै सही बताऊं हूँ। मन्नै सही कोनी, मन्नै जो खर्चा चाहिए, वो चाहिए। माँ, इन 8 सालां में हमनै न्यू कोन्या बेरा लाग्या अक थारी लड़ाई किस बात पै सै। ना तो कदे बाबू नै बताई या बात, ना कदे थमनै बताई। बस मन्नै इतणा बेरा सै अक इंसान गलत ना होता, कदे कदे उसका वक्त और हालात गलत हो जाया करें। अर वक्त सदा एक सा ना रहा करता माँ, इब भी मौका सै, घर नै घर बणा लो। अर माँ, आगे की जिंदगी आपां सारे रल मिल के बिता लेंगे माँ। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं। समझ जा, देख छोरा कितने तेरे तै वो माफी मांगण लाग रहा है। देख भाई, ठीक कहण लाग रहा सै, अर मेरा भी तो जी करै है इन गेल रहण का। तू रह जा फेर क्यों ना, एक मारूं थोबड़ी के ऊपर खैंच के नै। माँ, तू बात समझण की कोशिश तो कर। घणा एज पाटा है तेरा, जिद कोन दिखा दी तेरा बाप नै। देख, छोरी सही कहण लाग रही है, मान जा नै। छोरी सही कहै, तै भी सही कहवै सै। अपणी चोंच नै बंद राखिए, अर जिद्दे ना दिए के पीसे, जणा आप आऊंगी, अर उरै आके नै आड़ै कर ल्यांगे, ढोंग रच ल्यांगे, अर फालतू बोलण की कोई जरूरत कोनी सै। जितना मैं कहूँ ना, उतना ही बोलणा तन्नै। सही कहूँ मैं माँ, तू न्यू माँ, क्यों पीटण लाग रही सै बेबे नै? जबान चल रही तेरी। कम से कम छोरी का मारै तो ना। चुप है। देख, तेरे तै ना पड़ती हो ना, म्हारे धोरै छोड़ दे। अच्छा, ओट बढ़िया न्यू ए कर दी, बिना खाए हो गया, देख, तू तेरे लेन तो पाल ले। यो भी तेरे पेट का जाम्या है। हो रहा है। आज ताईं दो आंगली नहीं लगाई इसकै। पीसे दे, फालतू बात करण का टेम कोनी उरै। बाणिए कै ल्या के अच्छा ना पूछा। तेरा बाणिए कै कोन जा तू। फसल के रुपये आए ना हैं, और सन है ना, पूरे साल के दे आऊंगा। दे आइए ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा फिर, देख ली। ठीक सै, दे आऊंगा। निशु, बेटी। माँ, छोरी तै ना कहिए रे कि मैं। बाबू, बस, माड़ा मन बना कर। कालजा तो म्हारा भी रोवै सै, पर के कर सकां सां? देख, तेरी माँ कती बात नै समझण नै तैयार कोन्या। बता, इस छोरी का के खोट सै? वा छोरी सारी बात समझै है। म्हारे पाछे तै के बेरा इस छोरी नै सही राखै है, ना राखै, जब म्हारै आगे थप्पड़ मारण लाग रही है। बाबू, देख, न्यू कहा करें, जब बेटे के पाँव में बाबू की जूती आण लाग जा ना, तो बेटा बराबर का हो जाया करे। तू मेरे तै एक बात बता, मेरे तै झूठ कोनी बोलना। संजय, तेरे बाबू नै आते तेरे तै झूठ भी के बोल्या है? हर चो बूझ ले, तेरै जो बूझना है, तेरा बाबू सारी बतावैगा तेरे तै। बाबू, मेरे न्यू की न्यू याद सै, अपणा छोटा सा परिवार कितनी हंसी खुशी तै रहा करता। फिर इसा के होया कि हमनै ये दिन देखणे पड़ गए? बाबू, मन्नै बता। भाई, सब किम सही था, सही कहे तू। फिर एक पराई सी इसी लहर चाली, अक म्हारा घर बस टूटता टूटता ही चल्या गया। अर हम एक घर तै दो घरां में बट गए, एक में तेरी माँ अर निशु, अर एक में तू अर मैं। तो बाबू, तुमनै भरोसा कोनी था के एक दूसरे के ऊपर? भरोसा सबसे बड़ी चीज हो सै बाबू। न्यू कौन दूसरा सिखा के एक घर के दो घर बना सके सै? संजय, अक्सर धोखा भरोसा में होया करे भाई, समझा? जित भरोसा नहीं होगा ना, उड़ै आदमी कदे धोखा खाए नहीं गा। बाबू, धोखा ही भरोसे में खाया जा है। मैं तन्नै रोज की रोज देखण लाग रहा सूं, तू तिल तिल मरण लाग रहा सै, पर मेरी माँ कै कोई फर्क ना पड़ रहा इस बात तै। ऐसा क्यों बाबू? बस भाई, किमे समझ ले, ये थोड़ी बार पहले कहण लाग रहा था ना तू, बाबू, यो टाइम की बात सै। तो भाई, सब टाइम पे छोड़ दे, इब आगे आण आले हाल पे देख्या जागा, जो होगा। पर मैं न्यू कहूँ, इस छोरी नै मेरे तै दूर राख ले, पर मेरे बाप का बेटी के प्रति जो फर्ज बणै है ना, वो निभा लेण दे। पर तेरी माँ तो उसनै मानण नै भी तैयार कोन्या। देख बाबू, मन्नै ना तेरी आंख्यां में आंसू जमा अच्छे कोन लागते। तू ना देख मेरे कन लखा, तू रोवै नी गा। देख, जो कुछ होया उसनै मैं ना बदल सकता, पर ना बाबू, मैं तन्नै ना दुनिया का सबतै अच्छा बेटा बन के दिखाऊंगा। मैं ना, मेरे तै जितना बनेगा मैं सब कुछ करूंगा बाबू, पर तू आगे तै रोइए ना, और तू अपनी सेहत का ध्यान रखा कर। अरे कोन्या रोंदा, चल ठीक सै, तू जा, तैयार हो ले। तू अरे मैं झोपड़ी में बैठ के फेर रोवैगा, मन्नै बेरा सै। अरे कोनी रोंदा, तू जा, स्कूल में जा, अर मैं खेत में जाऊँ। कति पागल हो लिया ना, इब रोटी खाण का जिक्र कर रहा था, रोटी कौन खावैगा? हैं? अन्न की बांदी काया होया करे सै। अरे तू अन्न छोड़ देगा, फिर काम क्यूकर करेगा? रोटी खा के जाणा सै। अरे रोटी मैं खेत में ही लेके जाऊंगा, उड़ै बैठ के खा लूंगा। समझा कर। पक्का, पक्का लेके जाओगा ना? अरे लेके जाऊंगा, ठीक सै। जा तू हो ले तैयार, मैं ले जाऊंगा, अच्छा? हाँ। अरे के कहूँ मैं, क्यूकर समझाऊं? तू न्यू बता, इतनी क्यां खातर बोलै थी ओड़ै? के कोनी मिलदा तेरा, के कोनी करया, न्यू बता दे। मन्नै भूखी रह के नै तेरा पेट भरया सै। तेरी सारी, के नाम सै, तन्नै मुंह में तै चीज काढ़ी, वाए चीज मन्नै तेरे ती दी थी। किस चीज की कमी छोड़ी थी? के प्यार जितावै थी तू ओड़ै? कमी तो तन्नै छोड़ ए राखी माँ, और के कमी छोड़ेगी तू? कमी छोड़ राखी? बाबू का प्यार ना मिला आज ताईं मन्नै, भाई का प्यार ना मिला। अच्छा। तू एकली आड़ै मन्नै लेके पड़ी। तन्नै बाबू का प्यार चाहिए अर भाई का प्यार चाहिए सै। ये छोड़ के आऊं के? छोड़ के आऊं के तन्नै ओड़ै? उनका नाम भी ले दिया है ना, तो मेरे तै बुरी ना जाण जी। हो ले भीतर नै। माँ, तू समझण की क्यों ना कोशिश करती? तन्नै नू बेरा है, जब मैं स्कूल में जाऊँ ना, सब बालक मन्नै टोकै हैं, "तेरा बाबू कित सै, तेरा भाई कित सै, तेरा कोई कोना के?" कह दे उनका, मर गया मेरे माँ बाबू। ना माँ, जीमते जी ना मारे उननै, उनका इतना भी कोई कसूर ना होगा। तन्नै बेरा सै, उनका कोई कसूर कोनी। मन्नै बेरा है, मेरी जिंदगी क्यूकर लिकड़ी 8 साल तै। माँ, मन्नै ना बेरा इस बात का, थम क्यों अलग होए, अर इसा के रोला होया। पर माँ, एक बात याद राखिए, थारे दोनों के रोले में नै मेरे भाई की अर मेरी जिंदगी कती माटी में मिल, कती। ना बोलै निशु इतनी, मैंने कुछ ना बोलना इतनी, और उनका नाम ना ले बार बार के। मिलगी तेरी जिंदगी माटी में, तो ऐश करण लाग रही है। तन्नै बाप का प्यार चाहिए सै बुढ़ापा में आके। उस दुष्ट का मैं मेरी जबान पर नाम भी ना लेना चाहती। उसने इसा हाल कर रखा मेरे साथ। तो बताती क्यों ना माँ तू? संजय, के बात है यार? क्लास में भी मन्नै तन्नै देख्या, तू इसा ही मुंह बना रहा था, आंखां में आंसू थे। इस मारी मैं तन्नै एकांत में लेके आई आड़ै। मैं कम तै कम अपनी बात बता दे, उड़ै तेरे हिचक हो, के हो रहा है? कौन सी बात बताऊं, मन्नै के तेरे तै के लुको रख्या सै? इतना सैड क्यों है तू? यार, सैड होण की तो बात सै, तू न्यू बता ना, मैं चाह के भी किमे कोनी कर पा रहा। बात क्यों है, बात बता। आज फेर आई थी माँ अर बेबे दोनों जणी। हाँ। अर म्हारे आंख्यां आगे बेबे के थप्पड़ मारया, बाबू तै उल्टी सुल्टी बोल के गई सै। अरे 8 साल हो लिए, वो माणस एक एक मिनट तड़फण लाग रहा सै, मैं देखूं सूं। अर माँ के कोई फर्क कोनी पड़ रहा। इसी बात ना होया करै, अक उनकै दुख ना हो। तन्नै के बेरा बावळे, न्यू कह्या करै, आदमी तो फिर भी अपनी गृहस्थी चला ले, कमा धमा के अर रह ले है, मन मार ले है। एक लुगाई खातर बहुत बड्डी बात हो है, उसका घर बर्बाद हो जा अर फिर संभल कर रहना। फिर माँ खातर अलग रहना बड्डी बात सै, तो वो मिलके क्यों ना रहती? बाबू तो तैयार सै। अर मैं भी तो माँ के प्यार नै तड़फूं सूं, मैं भी तो न्यू चाहूँ सूं, मैं भी अपनी बेबे गेल्यां लड़ूं, झगड़ूं, उसकी बात मानूं, वा मेरी बात मानै। माँ मन्नै भी अपने हाथ तै रोटी खुआवै, मेरा भी तो जी करै सै, पर इनके आपसी रोले के कारण वो सब ना हो पा रहा। पागल बात क्यों करै है? कितने साल हो लिए, अर पंचायत नै फैसला करया था ना, न्यारे न्यारे रहवांगे। उस टाइम भला तेरा बाबू भी ना था, उसकै आज अक्कल आगी है, जब उसनै एक लुगाई की गृहस्थी उजाड़ दी है। उस माँ का के जो अपणा छोरा तै अलग रही है हमेशा, हर एक छोरी नै अपणे दम पर पाल रही है सिंगल पेरेंट्स बन के। तू उसकी ना सोच रहा, क्यों? क्योंकि तू एक तरफी सुणै है, तेरे बाप का दुख दिखै है तन्नै, अपनी माँ का नहीं। अरे भूंडी तै भूंडी का तन्नै कह दे, आदमी तो अपनी इच्छा बाहर भी पूरी कर ले, लुगाई का के है? देख, मन्नै कोनी बेरा इन बातां का, पर मेरे पे बाबू का दुख कोनी देख्या जा रहा। तो इसमें तो हम कुछ ना कर सकते, यो फैसला उन दोनों का है। अर या प्रॉब्लम छोड़ के पढ़ाई पे ध्यान क्यों ना देते? तड़के जॉब लागोगे, अर थारा मन नहीं करता अपनी भाण की अर अपनी माँ की जिम्मेदारी ठावां, जो कि तेरा बाप ना कर पाया है? ठीक है वैसे। उनके भी एक छोरा है, उसनै भी दिखै है। तेरे बाप धोरै तो छोरा है, उस धोरै तो एक छोरी है, वा भी आगे न्यू ए कहा करै, बोल्या छोरी तो पराया धन हो है। आई बात समझ में? बात तो तू ठीक कहण लाग रही सै, पर मेरी जगह पे अपने आप नै रख के देख, इन सब के चलते एक इंसान का क्यूकर पढ़ाई में मन लाग सकै सै? संजय, मैं समझूं आपकी प्रॉब्लम। घर में जो इशू चल रहा है, उसतै आप परेशान हो। देखो, उनका सॉल्यूशन तो मेरे धोरै है ना, पर हाँ, मैं हूँ ना, तू अपनी प्रॉब्लम मन्नै शेयर कर सकै है। अर पढ़ाई में मन तो तमनै लगाणा पड़ेगा। अरे तू बावळा है के? क्यों इसा मुंह बनाया करै जब ये छोरी के रोण बैठ जाए है? छोड़ तू ये बात, अर अपणा ना खाणा पीणा पर पढ़ाई पर ध्यान दे, मैं हूँ ना तेरे गेल। हाँ यार, तू तो सही, और तेरे ते तो उम्मीद है सारी। देख, चाहे प्रॉब्लम कितनी भी बड़ी हो, मैं तेरे साथ खड़ी हूँ। आई बात समझ में? अर प्रॉब्लम हल बैठ कर रोण तै ना होवे, उसका सामना करण तै होवेगी। बिल्कुल, एक बात का डर लागे जा सै, जुकर माँ अर बाबू अलग होए, कदे तू भी तो मेरे ते। चल ना, है पागल, के सोची जाए तू, इसा दिन ना आवे। यो पीछा तो न्यू कह्या करें ना, बुढ़ापे में मर के छूटेगा तेरे ते। पक्की बात सै ना? हाँ, 100% लिख के ले ले। मुकरे तो नहीं गया अपनी बात ते? बस कर दी छोटी बात। चल, इतना नहीं सोचा करते। अर इब जाके क्लास में पढ़ ले, दोबारा इसा भूसा मुँह नहीं चाहिए मन्ने। पहले कैंटीन में चाय पीऊंगे दोनों जने। फिर ठीक हो जाएगा ना मूड? पक्का? वो तो तेरे हाथ में सै मेरा मूड ठीक करना। चल आ। जिंदगी तेरे हाथ में है। मैं यूं कैसे जिया, कैसे जिया तेरे बिन, तेरे बिन मैं यूं कैसे जिया, कैसे जिया तेरे बिन। कितनी गर्मी गेरैगा राम बेरा नै। इब का तो फूकैगा के, रिकॉर्ड तोड़ रहा है। म्हारी जिंदगी में तो हमने पहली बार इतनी गर्मी लू देखी। ओह। बाबू। संजय। हाँ। आ गया? हाँ। अरे, किमे लत्ता लुत्ता तो लेके चल्या जाया कर सर पे। एक अंगोछा घाल ले इसमें। इसमें है, झोले में। बस काढणा याद ना रहा। हाँ, काढणा याद ना रहा, बीमार हो जाएगा ना, जब रहेगा। तू खेत में तै आ लिया, शाम नै आणा था तू तो। अरे मैं आ लिया, खेत में लू चाल थी भाई, वो तेरे काका भी आ गए, वो तेरे काका का हैजा सा हो गया। फिर हम उन्हें लेके आए गेर के बग्गी में। अच्छा। फिर मैं तो कोनी गया फिर। लू सेध गई? लू लाग गई, उड़ै लाग्या रहा कसोला लेके पहले तो उसमें बाड़ी में। तू भी बाबू तड़के सांझ कर लिया कर, दोपहर में मत लाग्या रहा कर। भाई, ये गर्मी होगी नहीं, इतना तड़के सांझ करांगे। बाबू। रोटी खा ले। रोटी बना खाता। क्या हो गया? मैं कैंटीन में समोसा खाया था। अरे ये मत ना खाया कर गर्मी का में, सेध जांगे। संजय, बीमार पड़ गया ना, डॉक्टर में बहुत घणे रुपये लाग जांगे। अरे एक बात, तेरी माँ तड़के तन्ने सुनी थी उसकी बात। बाबू, एक बाणिया एक दो दिन ताईं फेर हाथ हिला रहा है, बता के करूंगा? फिर मेरी माँ तो मानना ही कोना दो दिन ताईं। सांझ ना गई तो तड़के ही वो फिर राणी गान होना हमारे घर में। लोगां ने तमाशे दिखण लाग रहे हैं और मजे लेण भी लाग रहे हैं। अरे सांझ वा आवगी, नहीं तो तड़के ही आ लेगी। कोई ना बाबू, इब थारे बीच में हम तो के कहवां, अर कह के देख लिया, किमे पार तो नहीं पड़ रही। के करां भाई? बाबू, एक बात थी। के बात होगी? देख, तू मन्ने समझाया करे ना, मेरे तै कहा करे ना, अगर ना मन्ने अपना बाबू भी और अपना दोस्त भी समझ, अगर कुछ भी बात हो तो मेरे तै बताया कर। हाँ, सही कहूँ था भाई, बाप बेटा एक दोस्त की तरह रहेंगे ना, तो बेटा वो बाप ताईं बात बताने में सुकचावे कोन्या। बता, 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 के बात है? हाँ, जब तो बताने लाग रहा सूं बाबू। देख सुन, कॉलेज में ना एक छोरी सै, वो मेरे तै घणा प्यार करे सै बाबू, अर मैं भी उस तै बाबू तेरे तै बताना मन्ने ठीक समझा। मखा और किसी के मुंह तै ये बात सुनेंगे, शायद तू बुरा मान जा, तो क्यों ना मैं अपने मुंह तै बता दूं। तन्ने बता दी, अच्छी बात सै, पर जो तेरे बाप ने गलती करी है ना, आज तै 30 साल पहले, वा गलती तू करण चाल रहा है। तो बाबू, कोई प्यार प्रेम ना होंदा भाई, सब धोखे हैं, समझा? देख ले, आज इस प्यार प्रेम का ही नतीजा मिल रहा है। एक घर के दो घर बन रहे हैं, वो भी बीर मर्द न्यारे न्यारे पाट रहे हैं। बाबू, पांचों आंगली बराबर ना होती, तू तो कहा करे। संजय, वाए मैं सोचा करता, पांचों आंगली बराबर ना होती, पर यो प्यार व्यार है ना, चार दिन की चांदनी और फिर वही अंधेरी रात जो मेरी जिंदगी में चलण लाग रही है। बाबू, देख, तेरा जन्म लेके मन्ने घणा सा कुछ ना देख्या। 12 साल का ही था मैं, जब मेरी माँ इस घर तै चली गई थी। जब तै तू मेरी माँ सै, तू मेरा बाप सै, सारी दुनिया तेरे में बसै सै। अर बाबू, इब या साल 6 महीने तै लड़की मेरी जिंदगी में आई सै, तो मन्ने न्यू लागण लग गया कि हाँ, मेरे जीण की एक और भी वजह सै। बाबू देख, मैं तन्ने गलत नहीं कह रहा, तू मेरा सब कुछ सै, लेकिन बाबू, मैं आगे का जीवन, अपना दोनों का जीवन बाबू, उसने इस घर में ल्याके जीना चाहूँ सूं। जब तू नाटेगा ना बाबू, मैं टाल कर दूंगा, क्योंकि तेरे प्यार तै बढ़ के उसका प्यार कोन्या मेरे। बस तै टाल कर दे बेटा। अर जै इंसान जीवन में एक गलती कर दे ना, पूरी जिंदगी पछताणा पड़या करे उसने, ज्यूकर मैं पछताण लाग रहा हूँ, समझ गया? तो बाबू, तू न्यू चाहवै है कि मेरी किस्मत भी तेरे बरगी लिकड़ै? किस्मत नहीं, तन्नै अपणे बाबू की इज्जत राखणी है ना, तो इस चीज तै दूर चला जा, उसमें भलाई है अर तेरा जीवन सफल है। तो बाबू, इसमें इज्जत बिगड़न आली कौन सी बात सै? वा भी अपणे घरां बात कर लेगी, मन्नै आप तै बता ए दी। क्यों ना होगी? अर जब उनके घर क्यां की रजाबंदी नहीं होगी, तो इज्जत बिगड़न की ए बात होगी ना। बाबू, न्यू कहा करै अक टोहे तै भगवान मिल जाया करै, आपां उन्नै मना लेंगे। मन्नै न्यू बेरा है, यो रास्ता गलत है बस, क्योंकि जिस रास्ते पे इंसान चल के देखेगा ना, उसनै न्यू बेरा लाग जाएगा रास्ता गलत है, तो वो अपणे बाळकां तै गलत सलाह कोना देवै। अर बस मन्नै तेरे तै बता दी है ना, तू इस रास्ते तै हट जा, इस पै तन्नै नहीं जाणा है। खा तेरे बाबू की सुणनी जागा तू। इसमें कसम आली कौन सी बात सै बाबू? मैं ना जाऊंगा आगे तै उस रास्ते पे। देख लिए संजय, ठीक सै? ठीक सै। मैं तेरी भलाई की कहूँ बेटा। ठीक सै तो। हाँ। बाकी मन्नै बेरा सै तू न्यू चाहवै है ना, जो तेरी गेल्या हुआ, वो मेरी गेल्या भी हो सकै है। किसे गेल्या भी हो सकै है भाई, जो मेरी गेल्या होया। तो बाबू, न्यू क्यूकर हो सकै है? सब आप अपणी किस्मत ऊपर तै लिखवा के ल्यावैं हैं, तू इसी किस्मत लिखवा के ल्या रहा था जब होया तेरी गेल्या। अच्छा, इसका मतलब तू अपणे बाबू की बात नै मानदा कोन्या? देख, मैं बात सारी मानूं, आज तक आपकी कोई बात टाली? मानेगा ना तू बाबू की बात नै? बस तो संजय, भूल जा उस बात नै, आगे दोबारा तै तेरे मुंह पे उसका नाम नहीं आणा चाहिए। बाबू, इतना आसान थोड़ी ना होवै है। तू भूल गया मेरी माँ नै? संजय, वो बात ना है, तू कोनी समझता, बाळक है इब्बे। सारी समझूं सूं बाबू मैं, सारी। ले, समझता होए तो ये काम मैं ना करता। बेरा ना कड़ै गई, इब तै ना आई है। अर मन्नै न्यू कह गई थी, इब आई मैं, अर मन्नै बाहर रोण लाग रही है। बेरा नी बस मिलेगी कि ना मिले। घर नै भी कोई कोनी, के करूं? संजय, भाई, भाई, आजा। निशु। माँ कोन्या। हैं? भीतर आजा। ए, ना, भीतर ना आता बेबे। तू न्यू बता, तू ठीक सै? हाँ भाई, तू अपणी सुणा, तू ठीक है? अर बाबू? बाबू भी ठीक सै। मैं तो एक बार कॉलेज में जाऊँ था, आज वो ल्याणी ठा के। मेरे पेपर है ना इब के रोल नंबर। अच्छा, मन्नै भी जाणा था, माँ बेरा ना कित चली गई। आजा, तू इतने भीतर तो आजा। ये फिर लड़ेगी माँ। ना, इब तो वार लगावेगी। आजा, भीतर आजा तू। चल। भीतर बैठ के बात कर ले। आजा। ए, तू क्यों ले आई? माँ फिर रोले करेगी। पाणी ल्याऊं तेरे ताईं मैं एक बार। अड़ै खड़ा रह तू। पाणी तो मैं, तू ना पागल ना होया कर निशु, मानती ए कोन्या। खामखाई कहण सुणन के काम करे जाओगी। पाणी पी ले। कोई बात कोनी। ये मेरी बात सुण तू, तू अपणा ध्यान रख्या कर, तन्नै किसे भी चीज की कमी हो ना, तू ना लुकमासी बेबे मन्नै बता दिया कर। भाई, तू मेरी चिंता क्यों करया करे? मैं किमे पीसे ला रहा हूँ। पैसे? हाँ, तेरे काम आ जाएंगे बावली। भाई, भाई, चाल के। दे मैं बात। माँ। किसनै बाड़्या है यो भीतर? माँ। हो री सै माँ। क्यां खातर बाड़्या है? माँ। माँ। हो री सै माँ, मन्नै को तू माँ नै माँ ना कह, तेरा बाबू के काळजे में चढ़ जाता है। माँ, मेरी बात सुन। इसमें भाई का कोई कसूर कोनी, मन्नै बुला लिया था। क्यों बुलाया तन्नै? घणी शर्म हो। माँ, इस छोरी कै मत मारै। दांव मारूंगी। अरे लिकड़ जा तू अड़ै तै। मैं तो लिकड़ जाऊंगा, फिर क्यों खामखा इसका? के खामखा? के बिगाड़ रख्या छोरी नै तेरा? छोरी नै किमे कोनी बिगाड़ रख्या। तू के प्यार जिताणा चाह हो? फिर थारी आपस की लड़ाई सै, हमनै क्यों पीसण लाग रहे सो दोनों बहन भाइयां नै बीच में? मन्नै न्यू कह दी ना, तेरे बाबू का लाडला, तू ओड़ै रहा कर। जै तन्नै इसी माँ दिखै ना मेरे गेला आवै रे, उसकै चिपट के ना रहवै रे तू। लाडला तो तेरा भी सूं माँ, पर तन्नै कदे मान्या ए कोन्या, अर ना इसनै मान रही तू। तेरी मजबूरी हो रही है या राखण की भी। घणा बोल गया तै। हाँ। चल्या जा उरै तै। माँ, मैं घणा कोन्या बोल्या, पर तू ठंडे दिमाग तै सोच, आधी तो फालतू उम्र जा ली, के बच रही सै? कम तै कम इब तो अपणे रिश्ता नै सुधार लो। म्हारे कोनी रिश्ते सुधरे, आगे जाके सुधरेंगे। ठीक सै, इतनी साल में कोनी सुधरे, तो इब के सुधरेंगे? माँ, बखत बीत जा कई बात का के पछतावा हो सै। इतने दिन तै ना रिश्ते थारे सुधरे, कम तै कम इब म्हारी खातर तो सुधार लो। चार आंगल की छोरी लेके लिकड़ी थी, जिब तो ही ना अक्ल आई उसकै, तो इब के अक्ल आई, तो मन्नै बरोबर की कर ली मेरी बेटी। माँ, कल नै बेबे ब्याहणी भी सै, अर जब इस खातर कोए छोरा छारा देखेंगे, अगले तै के जवाब देंगे? अक या इसकी माँ अपणे धणी नै छोड़े हांडै सै, हैं? कितना गलत असर पड़ेगा माँ इस बात पे। अरे कम तै कम इब भी बसा लो अपणा, चाल तू भी मेरी गेल्या। हाथ मत लगावै मेरै, ठीक सै? अपणे बाबू का ध्यान तन्नै ही राखणा सै, उसका नाम भी मत लेवे मेरे आगे दुसट का। ए माँ। उसकी शिकल देख के भी राजी कोनी मैं। ए माँ, चल उस खातर ना, कम तै कम म्हारे दोनों बाहण भाइयां खातर तो चाल। मैं ना उस बाबू तै भी घणी सेवा करूंगा थारी। तू तेरे बाप ने छोड़ के म्हारे धोरै आ जा ने। के धर रहा है ओड़े? ना माँ। क्यां तै उसके आगे पीछे डोले है? उसने मैं क्यूकर छोड़ सकूं सूं? तेरे जाए पाछे उसे ने तो पाला सूं मैं। माँ का भी बाबू का भी उसे ने तो प्यार दिया सै। अच्छा। अर वो मर जाएगा मेरे बिना माँ। अच्छा, वो तेरे बिना मर जाएगा, या कोनी मरे मेरे बिना। या तेरे बाप ने पाली थी, या भी तो मन्ने पाली थी। तो चालो तुम दोनों, चालो। अरे निकल ले उरे तै। बेबे, माँ तै कह। निकल ले उरे तै। माँ, इसा चुप। इतना बदसलूक ना करे। मैं न्यू कह दी, लिकड़ ले भाई, धक्के मारने पड़ेंगे मन्ने। माँ, अरे तू तो माँ सै, तन्ने मेरे ते जन्म दे रख्या सै, अपनी औलाद खातर को माँ इतनी भी कट्टर होया करे के? माँ। माँ, मेरी बात सुन, मन्ने ना। ठीक करण लाग रही सूं मैं। निकल ले। एक बार दो घड़ी मन्ने ना मेरी बेबे तै बात कर लेण दे। कोनी करण देनी। ना। बहुत हो ली तेरा लाड प्यार, फिर बस चल। माँ, सुन तो ले। माँ, मैं किसे दिन इसा चला जाऊंगा, तो मन्ने टोहण ते भी तरसोगी रे। के बोले है तू? माँ। भीतर हो ले। अर खबरदार है, आज तो तन्ने बुला लिया है, अर चांद देख भी लिया ने, तो छोरी है ले, मेरा मरी का मुंह देखेगी। करया था मन्ने बाबू आगे जिकरा। फिर के बोले? इतना उदास होके क्यों बतावे है? यार, उदासी आली तो बात सै, बाबू साफ नाट गया। क्यों? न्यू कहण लग गया अक बेटा, आज तू जुणसे राह पर चाल रहा सै, आज तै 30 साल पहले चाल के मन्ने देख लिया। अर इब अंजाम तेरी आंख्यां के आगे सै, तो मैं ना चाहता अक जो मेरी गेल्या बणी, वो मेरे बेटे गेल्या भी बणे। तेरा के फैसला है? मेरा फैसला, मेरा यो फैसला सै, देख, तन्ने बेरा सै, इस दुनिया में एक तो मेरा बाबू सै, जिस आगे मैं दुख सुख हर एक चीज रो ल्यूँ सूं, अर दूसरी तू सै। मेरे आगे इब दो रास्ते पाटे सै, मेरा समझ में नहीं आण लाग रहा, मैं कुण से पे जाऊँ, कुण से पे ना। एक कानी बाबू सै, एक कानी तू सै। ना मैं तन्ने छोड़ सकता, ना मैं बाबू ने छोड़ सकता। मन्ने एक बात बता, मान्या तेरे बाबू का रिश्ता खराब चल रहा है, लव मैरिज भी करी होगी उनने। पर मन्ने एक बात बता कि सारी लव मैरिज का यो अंजाम कोन्या होता ने, अरेंज मैरिज आले भी तो लाख लिए बैठे हैं। और दूसरी चीज, न्यू कह्या करें, धणी बीर का रिश्ता तो गाड़ी के दो पहियां की ज्यूं हो सै, हैं, दोनों भिड़े तो गाड़ी बढ़्या करे। तेरे बाबू में भी तो किमे कमी रही होगी, उसकी भी तो रिश्ते में कुछ इसी कमी रही होगी जिसके कारण तेरी माँ ने अलग होना पड़ा। यार देख, उनकी बातां का मन्ने कोनी बेरा। तू उनके रिश्ते ने अपने रिश्ते की छवि क्यूकर बना सके सै? मैं कोनी बनाता, लेकिन बाबू ने कौन समझावे? वो कहा करे ना, दूध का जला सीत ने फूंक मार के पिया करे। बाबू गेल्या खुद इसी बन रही है, इस मारे मन्ने नाटे सै। तेरे बाबू गेली वो फूंक मार के ना पीता, ज्यूकर उसने अपना रिश्ता खराब करा ना, न्यू ही वो अपना रिश्ता खराब करने की कोशिश कर रहा है। ठीक सै, पहले उसने आपकी बहू घर बैठा दी, अरे उसे राह पे वो मन्ने ल्याणा चाहवे है। देख, इतना माड़ा ना बोले मेरे बाबू के बारे में। सही बोलूं मैं। मैं प्यार करूँ सूं तेरे तै, तन्ने बेरा सै, और मैं रह भी कोनी सकता। लेकिन तो मन्ने प्यार तेरे गेल करया था, तेरे बाबू गेल नहीं। हाँ, जब तन्ने तेरे बाबू का फैसला लेना था ना, तो प्यार में इस रिश्ते में पड़न तै पहले लेता तू। अरे सालो, तू ना समझ सकती। मेरा माँ बाप, घर परिवार, दुनिया, सब कुछ मेरा बाबू सै, उसने छोड़ के मैं ना जी सकता। तू सही कहवे है, तेरा बाबू तेरी दुनिया है, तेरा सब किमे है। मैं कौन हूँ तेरी जिंदगी में? तू न्यू कहना चाहवे कि मैं पीछे हट जा इस रिश्ते तै। मेरे धोरै तो तन्ने यो रास्ता भी ना छोड़या। यार, मेरी बात ने समझने की कोशिश कर। मैं तेरे बिना भी ना जी सकता। तन्ने भी मेरे ते मैं खुशी दी है, वो लाड प्यार दिया है जो मन्ने किते ना मिला। तो तू न्यू बता, फिर डिसीजन तो लेना पड़ेगा। हाँ ना में तो रिश्ता ना रुक सकता। के तो हाँ ही होनी चाहिए, के ना ही होनी चाहिए। देख, अगर इसी सिचुएशन अपने आगे आई सै ना, तो दोनों जने इसमें मिल के सोल्व कर लेंगे। न्यू अलग होने की ना सोचे। मैं तो ना बाबू आगे तो हाँ भरया, लेकिन मेरे भीतरले ने गवाही कोन्या दी। मैं तो कोन्या सोचती। तू पागल सै के? मैं तो इसी गलती तो भी ना सोच सकता। आपां दोनों मिलकर रहवांगे और कुछ न कुछ सॉल्यूशन निकल जाएगा। ठीक है, तू टेंशन ना ले, मैं तेरे साथ हूँ और न्यू साथ छोड़ के थोड़ी जाऊंगी। पक्का ना? हाँ, पक्का प्रॉमिस। ठीक सै। तू आड़े क्या करे है? हाँ? भाई। हाँ, मैं आड़े। कॉलेज आई थी, फिर कैंटीन खातर बाहर आए थे तो आड़े। तू चल, तू घरां चल, मैं बताऊंगा तन्ने, तू घरां पूछ एक बार। भाई, छोरा पसंद। कोई बात, तू चाल घर ने चाल, घर ने बताऊंगा मैं तन्ने। हाँ, क्या नाम तेरा? संजय। अच्छा, कौन सा कॉलेज में पढ़ा करे? इसमें, वेस्ट कॉलेज में। इससे में? क्या मैटर था भाई फिर यो? प्यार करूँ मैं इससे। अच्छा, प्यार करा तू। कोई ना, बैठ के करा। कितने दिन तै चाल रहा भाई यो? कि मैं कम कुछ कोनी, बस देख, दोस्त हैं हम आप। मेरी बात सुन, डरे ना ने। जब तम दोनों एक दूसरे ने चाहो हो ना, और एक दूसरे से प्यार करो हो, मैं सालू का भाई हूँ, थारे दोनों का ब्याह करा दूंगा, चिंता ना करे। जो बात है वो सच्चाई बता तू। सच्ची बात है, करा देगा म्हारा ब्याह? देख, मैं खुद कहने लाग रहा तने, फिर भी विश्वास नहीं हो रहा। कदे कदे ना करवावे। मेरी जिम्मेदारी हुआ। देख, सच्चाई तो या है, हम ना एक दूसरे ते घणा प्यार करे सैं, अर शायद एक दूसरे बिना रह भी ना सकते, वैसी है बात सै। अच्छा। हाँ, मन्ने तो मेरे बाबू ते भी बता रखी सै, यो आड़े ते 6 किलोमीटर हमारा गांव बस। कौन सा गांव है? हैं? कौन सा गांव? रिवासा। अच्छा, रिवासा का तू? हाँ। तेरे बाबू का क्या नाम है? चौधरी लखीराम। चल कोई ना, आऊंगा घर में, बात करूंगा। ठीक है। और थारे दोनों तेरा बहुत बहुत धन्यवाद होगा। इसमें धन्यवाद की कोई बात कोनी, चिंता ना करे तू, ये जिम्मेदारी मेरी है। चल, चल लांगा। चल। हाँ, चल तो। ठीक। हो गया होगा ब्याह, इस तरह आले ब्याह तो हम रोज करावां सां। और तेरी इतनी हिम्मत होगी अक म्हारे घर की इज्जत पर हाथ डालेगा? के नाम बताओ था बाबू का? चौधरी लखीराम, रिवासा गाम। इब थारे बारणे आगे तने गेरूंगा ने कुत्ते की ढाल। अरे इब उस चौधरी लखीराम की सारी चौधर मेरे पायां में पड़ेगी, पायां में। सै के रे, कौन सा लखी लखी आड़े? लखी, कड़े बड़ रहा सै? अरे संजय, संजय, क्या हो गया? तेरा ही बेटा के यो? हाँ, मेरा बेटा है। क्या हो गया इसका? क्या होया के? क्या हो गया? मन्ने मारया है। तन्ने मारा है? हाँ। अरे हरामजादे, तन्ने के करा है? बात सुने। हैं? मेरा एक बेटा था, इससे सारा दिन तोड़ रहा था। ऊंची आवाज में बात नहीं। तेरा बेरा के कर रखा है इसने, के नहीं कर रखा है? के कर रखा है? तेरा के उजाड़ा था मेरे बेटे ने? हैं? मेरी बात सुने, घणा पिलविया है ने, जो हालत तेरे बेटे की करी है ना, संजय रे, वा तेरी कर दूंगा। अरे, तेरे या भी सुहाण कोन्या होई के? तेरा के उजाड़ दिया था इसने? मैं अपने बेटे के सहारे दम तोड़ रहा था, अपनी दुनिया में खुश था। अरे, या खुशी तन्ने अच्छी कोन्या लागी, हैं? तेरे बेटे ने कोनी लागी अच्छी खुशी। संजय रे। ठीक है। एक बार उठ रे बेटा, एक बार बोल रे। हाँ, मेरी बात सुन। अरे, यो अच्छा काम नहीं करे है। या एक बाप की बद्दुआ है, तेरा नाश होगा, नाश। कदे तू जीवन में आगे नहीं बढ़ पाओगा। तेरा मेरा बेटा मारा ने, तेरा मेरी चढ़ती बेल काटी आ, चढ़ती बेल। अरे, मैं तो भगवान ने उजाड़ रखा था, तन्ने यो करके क्यों पाप करया? हाँ, मेरी बात और सुन बुड्ढे, जब किसी आगे न्यू जिक्र करया ने, अक मेरा बेटा न्यू न्यू उसने मारया है, जिक्र भी नहीं करूंगा। धरती पर तो तन्ने और खो दूंगा। या बात दिमाग में बिठा लिए। कदम सोचन तू। अरे मेरी जान ले लेंदा, पर इसने तो जीवंदा छोड़ देंदा। अच्छा। किमे करया था तो मन्ने बता देंदा। जो करया वो करया तो इसने था, तन्ने थोड़ी करया था, इसे ने मारूंगा। अरे। म्हारी इज्जत के साथ खेल लगायो, हैं? किसकी इज्जत के साथ खेल दिया इसने? वो इसने बेरा। अरे तू बता तो दे मन्ने, बात के है, इतना कर मेरे बेटे साथ इसा काम करया? इसने मेरे भाण के ऊपर आँख ठा के देख्या था, और जो भी मेरे भाण कन देखेगा ना, उसका यो हालत करूंगा। संजय, संजय, मैं तन्ने नाट्या था ना। पड़या पड़या। नाट्या था ना तन्ने, क्यों करया तन्ने यो गलत काम, क्यों करया? अरे एक तू ही तो सहारा था तेरे बाबू का, और तो सारी दुनिया उजड़ी पड़ी थी। अरे तू तो मान लेंदा अपने बाबू का कहना, देख लिया ना उस रास्ते पर जाण का के अंजाम था। अरे तू करना अपने बाप ने मार देंदा इसतै अच्छा है। आज तन्ने भी तेरे बाप का भरोसा तोड़ दिया। संजय, देख, तेरी माँ छोड़ के गई ने, जब तू ही तो मेरी हिम्मत बण्या था। अरे तू ही तो वो हीरा था जो मन्ने जीणा सिखावे था, अर आज तू खुद ए ना जिया। एक बाप पूरी दुनिया से लड़ सके है, पर हमेशा औलाद आगे हार जा है, हार जा जरा। और आज मैं भी अपने बेटे आगे हार गया। देख, जिस बाप की अर्थी जिस बेटे के कंधे पे टकनी चाहिए थी ना, आज उस बेटे की अर्थी बाप के कंधे टक गई। भाई। संजय, संजय, संजय। अरे बेटा, घर तै काढ्या था रे, दुनिया में तै जाणे की कोनी कही थी मन्नै। बेटी, यो एक छोरी नै पसंद करया करता अर उसके भाई नै इसकी जान ले ली। इस प्यार की दुनिया दुश्मन है, दुनिया। अर मन्नै बहुत समझाया था संजय, तू मत ना जा इस रास्ते, मत ना जा। अर यो फिर भी चला गया। अर उस्से का अंजाम सै बेटी यो, उस्से का अंजाम सै। अरे बेटा, अरे घर तै काढ्या था रे, दुनिया में तै क्यों चला गया तू? अरे क्यों चला गया तू? बेटी, आज तेरे बाप का कुछ ना रह्या, कुछ। अर इब तेरी माँ उरै रहणा चाहवै ना, तो बेशक रह लेगी। यो बाप आज इस घर नै छोड़ देगा। अरे बेटा, 9 महीने पेट में राख्या था रे, तू सुख में राख्या, मैं हालां में रही थी रे। इब कोन्या उठै लाडो यो, इब कोन्या उठै। यो प्यार है ना, यो आच्छा आच्छा नै खावै। आज कड़ै गई? हाँ, उरै ना तू बाहर ना। के बात? तन्नै घर की इज्जत का थोड़ा भी ख्याल कोनी के? पर भाई, मन्नै इसा भी के कर दिया? थारे ती बताती मैं घरां। इस तै बड़ा और के करेगी तू? तेरे ती बताती, मिलवाती भाई मैं, इसा के कर दिया मैं जोर जोर? हाँ, उस टाइम बताती तू, जिस टाइम घर की इज्जत का छेलड़ा छेलड़ा गाम में हो जा रे, कति धज्जियां उड़ जा रे म्हारी इज्जत की, उस टाइम पर तू म्हारा मुंह माथा फूक करे। भाई, एक बात बता, ब्याह करण तै पहले तो बताती, अर कौन किसकी छोरी घरां बैठी रही, इसमें छेलड़ा उड़ण आली कौन सी बात है? मेरी बात सुन, तन्नै कॉलेज, इतना बढ़िया कॉलेज में एडमिशन दुआ रख्या, वो न्यू ही दुआ रख्या था के? अक तू बाहर ना जाई, डोंडरेबाजी करे। अपनी धर्म जात का है, और इतना अच्छा बालक है, फिर क्या दिक्कत है थारे? अच्छा, तेरै दिक्कत कोनी होगी। आप इस गांव में रह, समाज में, और समाज में हर एक चीज सोच करना है ना, सोच सोच के करना पड़े हमने। ताम ही करवा दियो ब्याह, ले समाज नै के बेरा, समाज के लांडा है। मेरी बात सुन, ये बात ठाऊं तो आज ठाऊं कोनी तेरे ऊपर, बड्डी रहेगी मेरे तै। लेकिन इस बात का नू सोच लिए, जै आगे दोबारा तन्नै या गलती कर दी ना, जी तै काट दूंगा तेरा। तू नू बता, वो कित है, तन्नै के कही है? सुन, कित्ते कोनी, वो शहर छोड़ के जा लिया है। हैं? और याद करके रोण की बेफालतू में कोई जरूरत नहीं सै। जब मन्नै एक बार भी तू आंसू टसू में बांधी दिख गई, जी तै मार दूंगा तन्नै। शहर छोड़ के क्यों जागा? उसका बाबू तो आड़े रहवै है। दोनों जा लेगा, मन्नै कह दी थी उसती। ने क्यों धमकी दे, क्यों किसी की जिंदगी खराब करे तू? किसी की जिंदगी खराब कोनी करता मैं। म्हारी घर की इज्जत तै बढ़ के और कुछ नहीं मेरे लिए। तेरी बेबे की फीलिंग, उसका परिवार कुछ कोन्या। जबान लड़ाओगी फालतू। मैं के कहण ला रहा हूँ, तेरे समझ में कोनी आंदी? हैं? दोबारा नहीं समझाऊंगा, दोबारा तेरी जान काट दूंगा। याद रखी इस बात नै। और कर ले काम जो करे थी। हो ले भीतर नै। बाबू, बाबू। निशु, आ जा बेटी। बाबू, क्यां तै रोण लाग रहा है इब? के करा बेटी, जिंदगी में बच भी के गया? एक रोणा ए तो बचा है, इसनै तो रो ल्यां कम तै कम। बाबू, हिम्मत ना हारै तू, तेरा बेटा ए तो गया है, तेरी बेटी तेरी बेटे बरगी गैल खड़ी है। हाँ लाडो, तू तो गैल खड़ी है, बेरा मन्नै इस बात का, पर वो तो मेरा हीरा था बेटी, हीरा। अर वो खो गया, अर ना मैं उसनै चाह के पा सकदा, पर दुखी तो इतना रह सकूं। बाबू, जो इंसान चला गया ना, वो उल्टा आवे कोनी। इस बात का तन्नै भी बेरा है। अगर रोण तै वापिस आ जाया करे ना, ते बेशक रो ले। ना बेटी, कोनी रोंदा। हाँ, तू बता, किस तरह आई थी आज? तेरी माँ नै रोले कोन्या करे? बता के आई तेरी माँ नै? ना बाबू, मैं तो तेरे तै मिलण आई हूँ, तेरे तै बात करण आई हूँ। लाडो, तेरी माँ नै बिना बताए मत ना आया कर। देख, तू जागी तन्नै रोले करेगी, हैं? कोई बात ना बाबू, दो थप्पड़ ए तो मारेगी, मार लेगी। कौन सा मैं मर जाऊंगी थप्पड़ां तै? अरे और इब ती भी तो मारती आई है ना। तू तेरी माँ नै क्यों ना समझा देंदी बेटी? तेरा बाबू अपनी गलती मानण लाग रहा है। कम तै कम इब तो तेरी माँ नै सोच लेणा चाहिए। बाबू, मैं कितनी समझाऊं, मैं तो समझा समझा के कती हार ली। बस इतनी समझाऊं हूँ, पर मेरा जब्बा मार दे है, कोई फायदा नहीं, उसके तो कानां पर के जब्बा लिकड़ जाए बात। बेटी, हार तो तेरा बाबू गया, जो कदे भी जीत ना पावै, अपने आप नै कोसण लाग रहा बस। बाबू, आज तू मन्नै सारी बात बतावैगा कि भाई गेल्या या घटना क्यूकर घटी अर कौण थी वा छोरी जिसके खातर आज मेरा भाई इस दुनिया में कोनी रह्या। लाडो, उस छोरी का नाम, गाम, यो सब तो मन्नै कोनी बेरा, पर इतना बेरा है लाडो मन्नै, वा अपणी संजी की क्लास में पढ़ै है। क्लास में पढ़ै है? पर बेटी, ये इन चीजां नै याद करण का के फायदा है? बाबू, तन्नै पक्का बेरा है ना कि वा भाई की क्लास में पढ़ा करती? हाँ बेटी, आपकी क्लास में ही पढ़ती, बतावै था मेरे तै। पर तू ये सब क्यों पूछण लाग रही है? तन्नै के करणा है? बस बाबू, इब तू इस बात की कती चिंता मना करै। तेरी बेटी बैठी है अर लाडो, भाई का बदला मैं ल्यूंगी। बावली हो रही है के? तू बालक सै अर वो छोरा इतना खूंखार। ना ना बेटी, देख, मैं ना चाहता अक मेरी बेटी भी ना रहवै। ना लाडो, इसा काम मत ना करिए। तू मेरी चिंता कती मना करै। ये क्यों ना करूं? तू मेरी बेटी कोन्या के? देख, तेरी माँ नै तम दूर जरूर कर राखे हो मेरे तै, पर मैं तमनै इस दिल तै दूर ना कर पा रहा। वा बात तो मन्नै बेरा है। अर बाबू का प्यार ना मिला मन्नै इब ताईं, कम तै कम इब तो मैं। कोई ना लाडो, तेरे बाबू का प्यार तेरे साथ तो है, कद ना मिला बता, हैं? अर मेरी बेटी नै किसी चीज की जरूरत हो ना, कोई आ जाया कर। अच्छा? ठीक सै बाबू। हाँ। माँ आण नै हो रही होगी, इब मैं चालूं हूँ। अर तू अपणा ध्यान रख्या कर। अरे बेटी, तू मत ना जाइए संजय की क्लास में। अच्छा, देख, न्यू कहा करें, सांप चला जा ना, तो लीक नहीं पीटनी चाहिए, कोई फायदा ना होंदा बेटी। ठीक सै बाबू, जुकर तू कहोगा ना, मैं उस तरह करूंगी। ठीक सै। मैं ना जाऊं। हाँ, उसकी क्लास में मत ना जाइए। अर जा, तेरी माँ आ जाएगी ना, फिर तेरे रोले करेगी, थप्पड़ चट्टू मारेगी, के फायदा? ठीक सै बाबू। ठीक। कर ले आराम। आती रहा कर बेटी, अच्छा? ठीक सै। देख। और रोटी पाणी टाइम तै खाया कर। ए, मैं खा लूंगा, तू मत ना चिंता करे। ठीक सै बाबू। ठीक है ना? मैं चालूं। ठीक। देख, छोरी अपणे बाप के धोरै रहणा तो चाहवै है, पर वा इस बात नै क्यों ना समझदी? बता, बेटा तो भगवान नै बाप तै दूर कर दिया अर बेटी माँ नै बाप तै दूर कर राखी। यार, कितना बदनसीब है तू, जिसनै अपनी औलाद का भी सुख नहीं मिल रहा। देखो जी, आपनै साफ साफ बता दूं मैं, ना तो मैं कदे आज तक किसी लड़की तै बात करी, ना किसी लड़की की तरफ आँख ठा के देखी। आप मेरी जिंदगी में पहली इसी लड़की आई हो जिसतै मन्नै प्यार होया है। हाँ, तो मैं कौन सा 10 तै मिलूं हूँ, मेरे तै भी तू पहला ही है। देखो जी, यो प्यार व्यार का मामला तो इब सी छिड़्या है, ना तो म्हारे धोरै तो लोवो धोवो भी ना था, हमेशा हमने तो बदमाशी करी। अच्छा, इब कोनी करे तू बदमाशी? क्यों? मैं तन्नै छोड़ूं ए कोनी। के कहने लाग रही है तू? मैं तेरे तै इतना प्यार करूंगी कि तन्नै इसका टाइम ए कोनी मिले। अच्छा, या बात है के? हाँ। मैं तो मौके तो और ढाल बोलने लग गई थी तू, मैं तो डर गया था। वैसे तो इतना बुरा भी कोनी। उस दिन मैंने तू देखा था, एक छोरी की हेल्प करने लग रहा था। देखो जी, वा बात है ना, टाइम टाइम की बात हो सै। वैसे वा बात है, बदमाशी बदमाशी की जगह करी जा है और सोशल वर्क सोशल वर्क की जगह करया जा सै। इब किसे की कोई मजबूरी हो, किसे नै मदद की जरूरत हो, तो उड़ै मदद भी दिखावां, मदद भी करां हां, सारे काम करां हां। तो बढ़िया बात है। पर तन्नै छोड़नी पड़ेगी इब, अगर मेरी गैल रहना है तो। बावली, जब तू न्यू कहे, तू जान दे दे, मैं जान भी दे दूं तन्नै। तू बदमाशी की बात करे, बदमाशी नै छोड़ दूंगा मैं, कती न्यू शरीफ बालक बन के रहूंगा। ठीक सै, चलो बढ़िया बात है अभी। देख, कदे बाद में धोखा ना दे दे ना, कदे मेरी बदमाशी भी छुटवा दे और पाछा मन्नै तू छोड़ के जांदी रह ना। एक कसेती दो दो कम। देख, भरोसा पूरा है न्यू तो मन्नै, पर वा बात है ना, आजकल का जमाना देखी, भरोसा के है, भरोसा कुछ भी कोनी, मिनट में तोड़ दे भरोसा तो। मैं कोनी तोड़ूं तेरा भरोसा, इतना तो बिलीव कर सके ना मेरे ऊपर। मन्नै तो आंख बंद करके तेरे ऊपर भरोसा कर रखा है। फिर? ये तेरा हाथ में है भरोसा राखना तोड़ना। और मैं तेरे धोरै आई होंगी ना, या बात तो है ना कि तू जबरदस्ती करे है। ना, ना, किसी प्रकार की ऐसी बात तो कोई है कोनी। कोई किसी प्रकार अगर मैं न्यू देख के आई होगी, तू मन्नै बढ़िया लग गया, अच्छा लग गया, फिर? आपकी सारी बात सही है, फिर मन्नै को था, तो फिर आगा के प्लान है अपना? प्लान, इब तो देखो मैं पढ़न लाग रही हूँ। उसके बाद करांगे बात घर पे। तो अपने घर पे बात कर लिए। वैसे तेरे घर पे कौन कौन है? घर पे मैं, मेरी सिस्टर, मेरे मम्मी पापा। अच्छा। बस चार हम सदस्य। वैसे आपके घर पे? मेरे घर पे है मेरी मम्मी। बस तुम हो? हाँ। पापा? पापा भी है, लेकिन कट्ठे ना रहते हम। वो कोई ना, वो तो चलो चल ही रहा है, कोई ना। भगवान ने चाही तो कट्ठे भी होऊंगा। और सुधर, वो राजी खुशी परिवार हो जाएगा भी। भाई भी था एक, पर ये भी इस दुनिया में ना रहा। क्यों, के होया उस गेली? होया तो वो बहुत लंबी स्टोरी है, फिर कदे बताऊंगी। चलो कोई ना, देख सॉरी, मतलब ये हो गया आपका। कोई ना। इसके लिए हर्ट किया। कोई ना। हाँ। पर वा ए बात सै, ये भी इन बातां ने याद करके के फायदा? जो माणस चला गया, वो उल्टा ताण सही बात है, वा बात सै, रोण तो माणस कौन से उल्टे आ जाए सै, वा बात सै, याद कर करके उनकी याद तक सारे जिए जाओ। बस इब तो यादें रह रही है। कोई ना। घणा याद आवे वो सही में। कोई बात कोनी है, सारे काम हो जाएंगे। जब तू मेरे तै शादी कर लेगी ना, सारे गम भूल जाए पीछे जितने भी सै। तन्ने इतनी राजी रखूंगा, इतना खुशी रखूंगा। सच में? सच में बहुत खुश रखूंगा तन्ने। हर एक दुनिया की जितनी भी खुशी है ना, वो सारी तेरे चरणों में लाई धर दूंगा मैं। बस, बस, इतना भी रहण दे। इतना भी के रहण दे था, जो सच्चाई वा बताऊँ, मतलब समझ गयो कि तू, मतलब तन्ने कितना खुश रख सकूँ मैं। हाँ, इतना तो बेरा पाट गया मन्ने तेरे बारे में। बस तो और के चाहिए बता। ठीक है, और वैसे भी मैं तन्ने सुधार दूंगी साथ रह के। वा बात सै, वो कह्या करें ना, लुगाई को वहाँ पाछा कंट्रोल में पाछा आदमी वैसे भी सुधर जाए सै। अब वा बात सै, पहले तो हम खुले आम घूमे करते, किसी पर कोई दबाव नहीं थी। अब वा बात सै, तो डर के जीना पड़ा मन्ने भी। हाँ, क्यों, मन्ने डांटने वाली आ गई मेरी जिंदगी में। हाँ, आ तो गई। हाँ। और तेरा कॉलेज तो पूरा हो गया होगा ना? हाँ, कॉलेज तो कुछ दिन का पूरा हो रहा है। अच्छा। बहुत दिन हो गए कॉलेज करी तो। फिर बस। के मतलब, के प्लान है तेरा फ्यूचर में? कुछ प्लान कोनी अपने। कुछ प्लान कोनी? फिर कमावेगा किस तरह, रखेगा किस तरह मन्ने, नू तो बता। वो तो यार देख, टाइम की बात है, अपने जुकर शादी होगी, वो पाछे ही पाछे सोचांगे। इतना आगे फ्यूचर की ना सोचे अगर तू बावली। फ्यूचर की ना सोच। प्रेजेंट की सोच, फिलहाल के चल रहा है, वा सोच तू। तो कब मैं करेगा, जब कुछ आगे होगा, आगे नू बैठे बैठे से कुछ मिल जाएगा? सारे काम हो जाएंगे। ऊपर ले, वो क्या करना है, भगवान ने अगर चोंच दी है तो चुग्गा भी देगा। ये भगवान ने अपना पेट बनाया है तो खाण खातर क्यों निवाला भी देगा किते किते। अच्छा, ना वो अपने आप पे दे देगा तन्ने सब कुछ, है ना? तू बैठा रह, तन्ने अपने आप पे मिल जाएगा। अपने आप तो क्यों देता, कोई ना कोई काम धंधा देख लेंगे, टोह लेंगे, और कोई ना कोई नौकरी कर लूंगा मैं, क्यों चिंता करे तू? ठीक, नौकरी करेगा तू? तो और क्या? लागता तो कोनी तेरे लक्षण तू नौकरी करेगा। क्यों, के कमी मेरे में? अच्छा, 6 फुट का कुंगर मैं रहा, अच्छा ठाडा मैं रहा, किते किते बाउंसर लाग जाएगा, और नहीं तो। चल, सोचांगे, पर मेरा सपना बिजनेस करने का है। बिजनेस? हाँ। कोई ना, मैं कमाऊंगा, मेरी बात सुने, बाउंसर ला के मैं अच्छे रुपये इतने सारे कमाऊंगा, उन्हें इकट्ठे करूंगा। तो बाउंसर राखिए। और फिर तू इतने सारे पैसे इकट्ठे करूंगा ना, उन तो फिर तू बिजनेस कर लिए। ठीक सै? रहण दे बस तू, मैं अपने आप कर लूंगी। अपने आप कड़ तै ल्याओगी पूंजी तू इतनी? मैं पढ़न लाग रही हूँ ना। तो पढ़े पर, तू पढ़े तो पूंजी थोड़ी बने, पढ़े तो है। तो कोई बात ना, लाग के जब कर लूंगी। हाँ, तो पढ़ने तो पैसा थोड़ी आओगा। अरे पागल, पढ़ूंगी, जब कुछ नौकरी लागूंगी, जब तेरा ब्याह होगा। तो नौकरी लागे तो मैं भी नहीं इकट्ठे करूँ यार। पागल ही रहेगा तू भी। मैं तो पागल था ए, और किमे तेरे प्यार ने पागल बना दिया। मैं तो तेरे प्यार में इतना अंधा हो गया, मन्ने कुछ नहीं दिखता तेरे सिवा। अच्छा। हाँ। चल ठीक है, चल ठीक है, मैं चालूं हूँ अब, मन्ने वार होवे है। चल ठीक है, वहाँ तक मैं छोड़ दूंगा तन्ने। हाँ, मम्मी बाट देखती होगी। चल आ जा। आ जा लांगे। माँ, मैं नू कहूँ थी, मैं एक बार बाहर जाऊँ हूँ और थोड़ी वार हो जाएगी मन्ने। बेटी, इस घाम में कित जाओगी लाडो? गर्मी से जाएगी। न्यू भी कोनी, जांदा आंदा तेरा भाई दिखेगा, भाई भी कोनी आई। माँ, इब के फायदा रोण का, जब था, जब कौन सा तन्ने मिलण दी थी मैं। हाँ बेटी, गलती तो मेरी है, भाण भाई अलग कर दिए। इब तो माँ कती अलग कर दिए। खैर। न्यू बेरा था, न्यू हो जाएगी। Our new करिए, ध्यान तै बेटी, ठीक सै? ठीक सै माँ। हर जल्दी आ जाएंगे। हाँ, घणी देर नहीं रहा कर किसे घर में, वो अपना एक दिन ही कोनी आओ लाडो। माँ, कुछ काम होगा जब भी जाती होगी ना मैं। ठीक है। बिना काम तो कोनी जाती। ठीक है बेटा, जाया। ठीक सै। ले, मैं यो सुंघवा ल्यूं आड़े को। पाछा कर लिए इसने, दोफारियां में पड़ जा 2 मिनट। कोनी नींद आंदी, उचाटी होई रह सै बेटी, जी नू रही जा, घबराई जा सारा दिन। को पड़ी नजर। लू लागी रहेगी तो ऊं भी बीमार पड़ेगी। कोन्या बीमार पड़ूं, ल्या, ये सुंघवा दूंगी ना, तो बन जाएगा काम। ठीक सै, ला मैं जाऊँ हूँ, बार हो जाएगी मन्नै खामखा। ठीक सै। बेटी, के मिलण दूं तन्नै? संस्कार इसे गंदा आदमी के दिए होड़े हुए, जो उसने अपने बालक माने कोनी कदे। मेरा जाया पीछे ढोंग दिखाए थे उसने। मैं उसके धोरै थी ना, कदे उसने ना अपणाए। के बात? आज बहुत खुश नजर आवै है। मैं तो खुश रहूँ, तू बता। अरे मेरी जिंदगी में तू आया बाद तो मेरे तो खुशी ही खुशी सै। किमे भी काम करूँ, मन्नै तो तेरी तस्वीर नजर आंदी दिखे है और वो काम करती हूँ और सारा काम इसा सुथरा बने है। कौन कहा करो वो बहू का आया पाछे पग फेरो, मेरी जिंदगी में मेरी गर्लफ्रेंड आया पग फेर हो गया मेरा तो। अच्छा, गर्लफ्रेंड माने तू मन्नै? मैं मानू तो वाइफ हूँ, पर वाइफ पाछे, वाइफ का तो शादी के बाद होया पाछे होगा। तो तू कब करेगा बात, नू बता। मेरी बात सुन, ये जितना जल्दी होगा उतना जल्दी रच दूंगा मैं। तू चिंता ना कर किसी प्रकार भी। और के चिंता ना करूँ, मेरे तो और ना रहा जाता, सही बताऊँ तो। मेरी बात सुन, मेरे ऊपर भरोसा रख, मैं तन्नै छोड़ के कित्ते नहीं जाऊंगा। और तेरे अलावा मन्नै कोई और अच्छी भी ना लगदी। हाँ, देखे भी मन्नै किसी और तै। मेरी बात सुन, देखने की बात कर तू, मन्नै को सात जन्म तेरे साथ काटना हो मन्नै। यो जन्म नहीं, आगे छह जन्म और तेरे गैल काटूंगा। अच्छा। हाँ, तन्नै एक बात का बेरा है, मेरी जिंदगी का सिर्फ एक के मकसद है, वो मकसद है तेरे तै शादी कर लूं। हाँ, तो कोई बात ना, यो भी जल्दी पूरा हो जाएगा। यार, एक बात और बताऊं? हाँ, बता, दो बता। बेरा नहीं, तन्नै के जादू करया है? मैं तो उठूं, सोऊं, बैठूं, खड़्या हूँ, खाऊं, पीऊं, कुछ भी करूं, मन्नै सिर्फ तेरे ही ख्याल आवे हैं। अच्छा। इसा के जादू करया तू, मन्नै बता दे। मन्नै के जादू करया है? तो मन्नै एक बात का जरूर बेरा है, जो है तेरी इतनी प्यारी सूरत है ना, इसमें कुछ ना कुछ तो जादू है। जिद्दे तो हर वक्त मैं तेरे ख्याल में खोया रहूं, मैं आज तै पहला कदे नहीं खोया। वो तन्नै बेरा होगा ना। क्यों? एक बात बता, जादू तू करण लाग रही, उस बात का मन्नै के बेरा? मन्नै तो कोई जादू ना करा। अरे एक बात बताऊं, मैं तन्नै भी खोण तै इतना डरू हूँ, इतना डरू हूँ, जिसकी कोई हद नहीं। अच्छा। अगर मैं ना मिली तो? ना मिली तो मैं मर जाऊंगा, देख लिए। अच्छा, इतना प्यार करे तू मेरे ते? बहुत ज्यादा। तन्नै अगर मेरी जान लेनी तो जान ले सकै है, वा भी दे सकूं। प्यार में इस तै फालतू के करूं? क्यूकर तन्नै मतलब नू साबित करके दिखाऊं कि मैं हाँ तेरे तै सच्चा प्यार करण लाग रहा हूँ? साबित करने की जरूरत है कोनी, मन्नै बेरा तू मेरे ते कितना प्यार करे। बस तो फिर तू बूझ ही डाला ना, सच्चा करे के, सच्चा करे के, इसमें रह के गया? चाल इब, तेरी ये बात खत्म होवे कोनी। यार, जाके माँ बाट तू कभी तो टाइम निकाल के आया कर, कदे तो इतना फुर्सत में कह दिया कर मन्नै, हाँ, आज मैं फ्री होके आ रही हूँ। तन्नै जो बात करनी ना, तू ये बात कर आराम तै नॉर्मली, पर हमेशा तेरा जल्दबाजी लगी रहे। हाँ। बस बहुत होया। तन्नै के लाग्या? प्यार करूँ थी तेरे तै? कुछ ना था मन्नै तेरे तै। आज मेरा बदला पूरा हो गया। तन्नै मेरे भाई की जान ली थी ना? अरे के बिगाड़ा था मेरे भाई ने तेरा? नू तो बता। इकलौता भाई था मेरा। अच्छा ना करा तन्नै, और तन्नै आज उसकी सजा मिलण लाग रही है। नरक में भी जगह कोनी मिलै तन्नै। तेरी वजह तै मैं बिना भाई की होगी। और तन्नै नू लागे था ना मेरा भाई गलत था, तो सुन ले, तेरी भाण भी गलत थी। मन्नै जो करया ना, कती सही करया। तेरे जिसे गैल यो ही होना चाहिए, इसे काबिल है तू। भाई रे, नरेंद्र, उठ ने तू, भाई रे, अपनी भाण ने नू छोड़ के क्यूकर जा सके है तू? माँ बाप अपने पहले रहे ने, अरे तू ही तो था, तू भी चला गया, मैं क्यूकर रहूंगी भाई? मैं नाट्या करती ना, मत रोना पड़ा कर तू। दुनिया का भला करता करता तेरे किमे हो जाएगा। छोड़ गया ना अपनी भाण ने एकला। भाई रे, उठ ले रे, एक बार तो बोल रे तू। न्यूए जानना चाहवे ना तू, तेरा भाई किसने मारा है? हाँ, किसने करा इसा? मैं उन्हें जिंदा ना छोड़ूं जिसने मेरे भाई की हाथ लतीर दी। आज मेरे आगे लाश पड़ी रही मेरे भाई की। तेरे स्यामी बैठी हूँ। हाँ, मन्ने मारा है। तन्ने इसा, देख ना मेरी बाहण का तेरा भाई खोस लिया, शर्म ना आई के तन्ने? होया दर्द? दर्द होया के? तू दर्द पूछे? अरे यो जिंदे खड़े तो पहले एक बार न्यू सोचे कि वो मर क्यों ना जावे। मेरी बात सुन, जब मेरा भाई मरया ना, मैं भी न्यूए रोई थी। इस तै घणा दर्द मेरे होया था। कौन था तेरा भाई इसा? संजय। सुन गई तने? संजय था मेरा भाई। अरे। संजय? मैं तो संजय था, तो संजय कड़ै मर गया? वो तो शहर छोड़ के गया था ना, मेरे भाई तै के लेना देना उसका? तू ही भी ना समझी, तू ही भी ना समझी। छोड़ के ना गया, वो तेरे भाई ने मार के मेरी आंख्यां आगे गेरा था म्हारे घर ने। और उस्से का बदला लेण ताई इस छोरी ने यो काम कर दिया। मैं मजबूर हो गई थी। बतेरा नाटा था बेटी। देख, खून खराबे में कोई फायदा ना है, पर इस छोरी ने यो काम आखिर कर दिया। बेटी। बाबू। वो तो मन्ने बेरा ने करया था अक ना करया था। तेरे भाई ने मेरे तै न्यू भी कही थी, अक किसे तै बताई ना तो तू भी जान तै हाथ धो जागा। बस, मैं तो चुप बैठा था अपने बचे परिवार की खुशी खातर। पर तेरे बेटे ने क्या की, उसके बदले में अपना भाई खो दिया। मन्ने ना बेरा था, मन्ने तो सोची वो बाज गया। बेटी, देख, बाजे गया ना तो दुनिया में तै मिटा दिया वो तो। कोई फायदा कोन्या, मरणा जीणा किसे के हाथ में कोन्या। मेरा तो सब कुछ लुट गया। इब तू जो केस करे या किमे भी पुलिस रिपोर्ट करे, हम उसकी सजा भुगतण ने तैयार सां। किस पे केस करूं मैं? केस तो उस भगवान पे कर दूं जो मेरी चाले तो। मेरा तो दोनों बड़ो तो सब एक ही में खोस लिया उसने। अरे म्हारा भी तो गया होगा। नू देख म्हारे पे के बीती थी। भाई रहते नहीं क्यों? बावली निशु, तने यो अच्छा नहीं करया। देख, तेरा भाई तो चला गया था। तो सोच लेंदा तू। कम तै कम तने इस बाहण का भाई तो नहीं खोसना था ना। तने पहले मेरी खुशी खोस ली री, खुद मर के मेरा सहारा भी खोस लिया। मजबूर हो गई थी मैं कती। बस एक आखिरी स्वभाव था मने यो। मजबूर हो गई थी बस। कोई ना बेटी, इब न्यू करण का कोई फायदा ना है, तू न्यू मत ना कर। तने जो सजा देणी हो ने, तू वो दवा दिए, हमने मंजूर है। बस। कोई सजा कोनी देणी, बस इब तो भगवान मन्ने उठा ले। बेटी, देख, गलती म्हारे तै हो री है, तू सजा दवा ना, भुगतण ने तैयार सां, कोई दिक्कत कोन्या बेटी। पर मैं के सजा दियो रे, मेरी वजह तै तेरे तो खुद का आंगण में ताला। इस काम का बढ़ावा इसने, तेरे भाई ने खुद ने दिया था। हम आगे कोन्या बढ़े पहले। हम तो अपनी बर्बादी के खुद हिस्सेदार बन गए। चल, चल बेटी। भाई। हाँ, खड़ी हो। ऐसा कदम क्यों उठाया था तुमने? अरे हम तो समझाते, तम उससे ना बोलती, मारा भी क्यों तूने? चलो। जो करेगा, उसने भरना तो पड़ेगा।